नाम महिमा हो। प्रभु नामेर गौरव होक। आज का चिंता विषय के लिए हम लोग भजन संगीता 119 का 71 वचन पढ़ेंगे। आज के हमारे ध्यान जने गीत संगीता 119 पढ़बो। भजन संगीता 119 का 71 119 का 71 Psalms 119:71। मुझे जो दुख हुआ वो मेरे लिए भला ही हुआ है, जिससे मैं तेरी विधियों को सीख सकूं। আমি যে দুঃখার্ত হইয়াছি এ আমার পক্ষে উত্তম, যেন আমি তোমার বিধি শিখিতে পাই। प्रभु का नाम महिमा हो। प्रभु नामेर गौरव होक। इस जगत में हम देखते समय दुख बिना कोई व्यक्ति को हम लोग देख नहीं सकते। এই জগতে যখন দেখি দুঃখহীন কোনো ব্যক্তিকে আমরা দেখি না। चाहे हो अमीर हो गरीब हो, হতে পারে সে দরিদ্র বা ধনী, ये चाहे वो सुंदर हो कुरूप हो, হতে পারে সে সুন্দর হোক বা সে কুরূপ হোক, हो सकता है उन लोग पढ़े लिखे हो अनपढ़ हो, হতে পারে তারা শিক্ষিত বা অশিক্ষিত। सारे लोगों का जिंदगी में दुख है। সকল মানুষের জীবনে দুঃখ আছে। जितना भी पैसा है उसका घर में जाने से भी उसको भी कुछ ना कुछ दुख रहता है। অনেক টাকা থাকলেও তার বাড়িতে গেলে কিছু না কিছু দুঃখকে আপনি বুঝতে পারবেন। अच्छा, इधर बैठे हुए लोगों में मेरा जिंदगी में कोई दुख नहीं है बोलने वाला हाथ उठाओ। এখানে যারা বসে আছেন আপনারা আপনাদের মধ্যে কেউ বলুন যে আমার জীবনে দুঃখ নেই। कोई दुख नहीं है। কোনো দুঃখ নেই আমার। एक का पैसा नहीं रहेगा, হতে পারে পয়সা থাকবে না, नहीं तो बिजनेस ठीक से नहीं चलता নাহলে रहेगा, ব্যবসা ঠিকভাবে চলবে না, वो नहीं तो शरीर में बीमारी कुछ रहेगी, না হতে শরীরে কোনো রোগ থাকবে। कुछ ना कुछ दुख साथ में रहता ही है। কিছু না কিছু দুঃখ সাথে থাকবেই। यदि कोई दुख नहीं है बोलता है वो झूठ बोलता है। যদি কেউ বলে যে আমার কোনো দুঃখ নেই সে মিথ্যা কথা বলছে। सब जगह पर जाके देखे कुछ ना कुछ दुख है, সমস্ত জায়গা গিয়ে দেখুন কিছু না কিছু দুঃখ তো থাকবেই। लेकिन यहाँ पर भक्त बोलता है मैं दुखित हुआ वो मेरे लिए अच्छा हुआ। কিন্তু এখানে সেই ভক্ত বলছেন যে আমি দুঃখিত হলাম সেটা আমার মঙ্গলের জন্য। किसी का जिंदगी में पहले दुख आता है, किसी का जिंदगी में बाद में दुख आता है। অনেকের জীবনের আরম্ভতে দুঃখ আসে, অনেকের জীবনের শেষের দিকে দুঃখ আসে। ये सुख और दुख रात और दिन के जैसा है। এই সুখ আর দুঃখ রাত আর দিনের মতন। एक रात के बाद एक दिन आती है, एक दिन के बाद एक रात आता है। এক রাতের পরে একটা দিন আসে, একটা দিনের পরে একটা রাত আসে। जब परमेश्वर ने सृष्टि किया सिर्फ दिन को बना के नहीं रखा या सिर्फ रात को बना के नहीं रखा। প্রভু যখন জগৎকে সৃষ্টি করলেন কেবল দিনকে সৃষ্টি করে ছেড়ে দিলেন না বা রাতকে সৃষ্টি করে ছেড়ে দিলেন না, उन्होंने दोनों को बनाया, दिन भी बनाया रात भी बनाया। তিনি দুটোই সৃষ্টি করলেন, দিন আর রাত। जब दिन और रात नहीं होती है तो कोई भी सृष्टि बढ़ेगा नहीं। যদি দিন আর রাত না থাকে কোনো সৃষ্টি বৃদ্ধি পাবে না। यदि रात ही हो जाएगा सब पेड़ मर जाएंगे। কেবল যদি রাত থাকে সকল গাছপালা সব মরে যাবে। यदि सिर्फ दिन है रात बिना दिन नहीं रहेगा तो भी मर जाएगा। যদি কেবল দিনই থাকে রাত না থাকে তবুও সবকিছু মরে যাবে। तब ये दिन और रात हर सृष्टि के लिए और इंसान के लिए दिन और रात जरूरी है। আর প্রত্যেক সৃষ্টির জন্য মানুষের জন্য এই দিন আর রাত খুবই প্রয়োজন। आज मैं कुछ लोगों का बारे में आप लोगों को बताना चाहता हूँ, उन लोगों का जिंदगी में दुख आने से उनको क्या फायदा हुआ। আজকে আমি কিছু লোকেদের বিষয়ে আপনাদের কাছে বলবো তাদের জীবনে দুঃখ আসার পরে তাদের কি কি লাভ হলো। इंसान का जिंदगी को देखने से कोई दुख को चाहता नहीं है। মানুষের জীবনে দেখলে কেউ দুঃখকে চায় না। कोई दुख को मेरा जिंदगी में दुख आना चाहिए करके कोई चाहने वाला है तो हाथ उठाइए, मेरा जिंदगी में दुख आना चाहिए। কেউ যে চায় যে আমার জীবনে দুঃখ আসুক এরকম যারা বলে হাত তুলুন। कोई नहीं है। কেউ নেই। यदि मंदिर में जाके कोई घंटी बजाता है इसलिए बजाता है कि हमको दुख ना आवे। মন্দিরে গিয়ে তারা ঘন্টি বাজায় এই কারণে যেন তাদের জীবনে দুঃখ না আসে। कोई यदि अगरबत्ती मोमबत्ती लगाता है इसका कारण है कि हमारे जिंदगी से दुख दूर हो जाए, दुख ना आए। ধূপকাঠি মোমবাতি জ্বালা এটার কারণ হচ্ছে তাদের জীবনে যেন দুঃখ না আসে। कोई भी चर्च में बार बार जाता है वो भी सोचता है मेरा परिवार में कोई दुख ना आए। আর বারবার গির্জা ঘরে যায় এইটা চিন্তা করে যে আমার জীবনে যেন পরিবারে যেন দুঃখ না আসে। लेकिन हम लोग ये वचन में पढ़ते समय भक्त बोलता
कि मैं दुखित हुआ वो मेरे लिए अच्छा हुआ। কিন্তু বাইবেলে আমরা দেখি ভক্ত বলছেন যে আমি দুঃখার্ত হলাম এটা আমার মঙ্গলের জন্য। मैं एक बात बोलता हूँ, इधर बैठा हुआ ज्यादा से ज्यादा लोग यीशु के पास आने का कारण दुखी कारण होगा। আমি একটা কথা বলতে পারি যে অধিক যে লোকেরা প্রভু যিশুর কাছে আসার কারণ হচ্ছে দুঃখ, नहीं तो कुछ बीमारियां, না হলে কোনো রোগের কারণ, नहीं है तो कुछ समस्या। না হলে কোনো সমস্যার কারণে। यदि दुख नहीं आता है तो हम लोग प्रभु का पास भी नहीं रहता था। যদি আমাদের জীবনে দুঃখ না আসে আমরা প্রভুর কাছে আসবই না। कितने लोग ये भक्त के साथ मिलके बोल सकते हैं मेरा जिंदगी में दुख हुआ वो मेरा अच्छा के लिए हुआ। এই ভক্তের সঙ্গে কতজন মিলে বলতে পারবে যে আমার জীবনে দুঃখ এসেছে আমার মঙ্গলের জন্য? एक हालेलुया बोलिए। और सब लोग बोलता है कि मेरे लिए दुख हुआ वो मेरे लिए अच्छा हुआ। সকলে বলছেন যে আমার জীবনে দুঃখ হলো এটা আমার মঙ্গলের জন্য। हम लोग एक एक व्यक्तियों को देखेंगे यहाँ पर जो दुखित हुआ और उनको क्या फायदा हुई। এক একজনের জীবনে আমরা দেখব তাদের দুঃখ এসেছে আর তাদের কি কি লাভ হলো। हमेशा हम लोग दुख का एक भाव को ही देखते हैं, दूसरा भाव को देखते नहीं है। আমরা সবসময় দুঃখের একদিকে আমরা দেখি, অন্যদিকে আমরা দেখি না। इस कारण से हम लोग क्या करते हैं, हम निराशित हो जाते हैं। এই কারণে আমরা হতাশ হয়ে যাই। सबसे पहले हम लोग देखेंगे সর্বপ্রথম আমরা দেখব चेले लोग जब यीशु के साथ सफर कर रहे थे उनका नाव पर बड़ा तूफान उठा। সর্বপ্রথম আমরা দেখব শিষ্যরা যখন নৌকাতে যাত্রা করছিল তাদের নৌকার বিরুদ্ধে একটা বড় ঝড় উঠলো। पढ़िए वचन मत्ती का सुसमाचार 8 अध्याय মত্তি সুসমাচার 8 অধ্যায় 24 से लेकर 27 वचन तक। 24 থেকে 27। जब मत्ती वो का नाव पर चढ़ा तो उसके चेले उसके पीछे हो लिए और देखो झील में एक ऐसा बड़ा तूफान उठा कि वो नाव लहरों से डंकते लगी और वो सो रहा था। तब चेलों ने पास आकर उसे जगाया और कहा, हे प्रभु हमें बचा, हम नष्ट हुए जाते हैं। उसने उनसे कहा, हे अल्पविश्वासियों क्यों डरते हो। तब उसने उठकर आंधी और पानी को डांटा और सब शांत हो गया और वे अचंभा करके कहने लगे, ये कैसा मनुष्य है कि आंधी और पानी भी उसकी आज्ञा मानती है। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। यहाँ पर हम लोग देखते हैं जब यीशु और चेले सफर कर रहे थे नाव में एक बड़ी आंधी आई। আমরা দেখি প্রভু যিশু আর শিষ্যরা যখন নৌকাতে যাত্রা করছিলেন একটা বড় ঝড় উঠলো। लेकिन हम लोगों का सबका विश्वास क्या है आप बताइए। আমাদের বিশ্বাস কি আপনারা বলুন। यीशु मसीह रहने से आंधी नहीं आना প্রভু चाहिए, ऐसे हमारा विश्वास है। প্রভু যিশু যদি সাথে থাকেন আর সে ঝড় ওঠা উচিত হয়নি, है ना। हम सोचते हैं जब भी हमारा जिंदगी में कुछ आंधी उठता है परिवार में तो हम सोचता है कि यीशु मसीह हमको छोड़ दिया है। আমাদের পরিবারে যখন কোনো ঝড় ঝঞ্ঝা উঠলে আমরা চিন্তা করি যে প্রভু আমাদেরকে ত্যাগ করেছেন। लेकिन यहाँ पर लिखा ये चेलों के साथ यीशु भी साथ में थे, लेकिन क्या हुआ, बड़ा आंधी आया। এখানে আমরা দেখি যিশুও ছিলেন, তার সঙ্গে শিষ্যরা ছিলেন, কিন্তু একটা বড় ঝড় উঠলো। इससे इन लोगों को क्या फायदा हुआ, তাদের एদের কি লাভ হলো? क्या फायदा है কি লাভ হলো? आप बताइए। अभी बाइबल स्टडी है ना, বাইবেল অধ্যয়ন আপনারা বলতে পারেন। आप भी थोड़ा दिमाग, बाइबल पढ़ने से थोड़ा दिमाग आप लोग भी लगाना चाहिए। একটু মন দিয়ে আপনারাও চিন্তা করে বলুন। ऐसा ही बाइबल पढ़ के छोड़ना नहीं। বাইবেল পড়ে এমনি ছেড়ে দেওয়া উচিত না। विश्वास कम। है फायदा क्या हुआ, তাতে কি লাভ হলো? दृढ़ हो गया। ठीक है, मैं बताता, सुनिए। इन लोग यीशु का चेले लोग कौन थे आप लोगों को मालूम है? ज्यादा से ज्यादा लोग मछुए लोग थे। প্রভু যিশুর শিষ্যরা কারা ছিল আপনারা জানেন? তারা অধিকতম মৎস্যধারী, वो मछली पकड़ने वाले थे। তারা মাছ ধরতো, समुद्र में ही उन लोग रहा करता था। সমুদ্রের মধ্যে তাদের জীবন কাটতো। मैं बोलता हूँ उनको पुकारने का कोई जरूरी नहीं था। আমি বলি যে তাদের ডেকে ওঠার কোনো প্রয়োজন ছিল না। नाव डूबने से वो भी मरेगा। कौन मरेगा? यीशु भी मरेगा। নৌকা যদি ডুবে যেত প্রভু যিশুও মরে যেতেন। यीशु को तैरने आता है कि नहीं आता मुझे पता नहीं, लेकिन पतरस को जरूर आता है। প্রভু যিশু সাঁতার কাটতে পারতেন কিনা আমি জানি না, কিন্তু পিতর নিশ্চয় জানতো। है ना, डूबने से तैरेंगे वो हिम्मत से रहना चाहिए था। ডুবে যাবার আগে তার সাহস থাকা উচিত ছিল। लेकिन उन लोग अपना अनुभव पर निर्भर होने बिना उन लोग यीशु के पास आकर यीशु को बुलाया। তারা নিজেদের অনুভবের উপরে নির্ভর না করে প্রভু যিশুর কাছে এসে ডাকলেন। सबसे पहले
एक व्यक्ति का जिंदगी में प्रार्थना जिंदगी बढ़ना है, उनका जिंदगी में तकलीफ आना जरूरी है। সর্বপ্রথম একটা ব্যক্তির জীবনে যদি প্রার্থনা জীবন বৃদ্ধি পেতে হলে তার জীবনে কষ্ট আওয়া দরকার। कई लोग मैंने देखा कि गवाही बोलते समय उन लोग बोलते हैं मेरे लिए प्रार्थना करो, मेरा जिंदगी में प्रार्थना बहुत कम है, प्रार्थना बढ़ना चाहिए। অনেকে সাক্ষ্য দেওয়ার সময় তারা বলে আপনারা আমার জন্য প্রার্থনা করুন, আমার জীবনে প্রার্থনার জীবন খুব কম। अब बताइए प्रार्थना करने से प्रार्थना जिंदगी बढ़ेगा कि कष्ट आने से प्रार्थना जिंदगी बढ़ेगा? আপনি বলেন প্রার্থনা हाँ, कष्ट आने से प्रार्थना बढ़ता है। কষ্ট এলেই প্রার্থনা জীবন বৃদ্ধি হবে। तब आप लोग बोलेगा कि प्रार्थना जिंदगी बढ़ना चाहिए, कष्ट आने से बोलेगा कष्ट नहीं आना चाहिए, दोनों नहीं होता है। প্রার্থনা জীবন বাড়ুক এরকম বলবেন, কিন্তু কষ্ট যদি আসে বলবেন না কষ্ট না আসুক। बाइबल में ये लिखा कि परमेश्वर जब आज्ञा देता तभी आंधिया उठता है। আর বাইবেলে এরকম লেখা আছে প্রভু যখন অনুমতি দেবেন তখনই ঝড় উঠতে পারবে। पढ़िए वचन, भजन संगीता 107 का 25 वचन। 107 गीत संहिता 25। भजन संगीता 107 का 25। তিনি আজ্ঞা দ্বারা প্রচন্ড বায়ু উত্থাপন করেন, তাহা জলে তরঙ্গমালা উঠায়। क्योंकि वो आज्ञा देता है तब प्रचंड बयार उठकर तरंगों को उठाती है। कब तरंग उठता है? কখন তরঙ্গ উঠে? बोलिए, जब वो आज्ञा देता है। वो कौन है? परमेश्वर, यीशु। সে কে? তিনি যিশু, ঈশ্বর। वो आज्ञा देने से क्या करता? प्रचंड हवा उठती है। আর তিনি যখন আজ্ঞা দেবেন তখন প্রচন্ড ঝড় উঠবে। जब हवा उठता है ना, যখন বায়ু উঠে आप लोग देखिएगा एक एक सामान कहीं कहीं रहने वाला सामान कहीं कहीं चले जाता है, আপনারা দেখবেন এক একটা জিনিস যেখানে থাকে উড়ে অন্য কোথাও চলে যাবে। है ना। परिवार में जब तूफान उठता है तब लोग तितर बितर हो जाता है, डाइवर्स हो जाता है, पति अलग हो जाता है, पत्नी अलग हो जाते हैं, बच्चे अलग हो जाते हैं। আর পরিবারে যখন ঝড় উঠে সকলে ছিন্ন ভিন্ন হয়ে যায়, স্বামী স্ত্রীর মধ্যে ডাইভোর্স হয়ে যায়, স্বামী এক জায়গা স্ত্রী এক জায়গা। लेकिन हमारा एक बड़ा गलती है, क्या मालूम है? हम लोग जब तूफान उठता है तो हम पुलिस स्टेशन जाते हैं और कोर्ट जाता है, इधर उधर दौड़ते हैं। কিন্তু আমাদের একটা বড় ভুল, যখন আমাদের জীবনে ঝড় উঠে আমরা ছুটে যাই পুলিশ স্টেশনে, এইদিক ওদিক ছুটি। लेकिन जिसके हाथ में आंधी और तूफान का कंट्रोल है उसको बुलाते नहीं है। কিন্তু যে ঝড় ঝঞ্ঝাকে নিয়ন্ত্রণ করতে পারে তাকে আমরা ডাকি না। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। तब सबसे पहले हमारा जिंदगी में प्रार्थना बढ़ना है तो हमारा जिंदगी में तकलीफ आना जरूरी है। সর্বপ্রথম আমাদের জীবনে প্রার্থনা জীবন বৃদ্ধি হতে হলে আমাদের জীবনে কষ্ট আসা দরকার। तब आपका जिंदगी में तकलीफ बिना प्रार्थना आना बहुत मुश्किल है। আপনার জীবনে কষ্ট বিনা প্রার্থনা বৃদ্ধি পাওয়া এটা খুব কষ্ট। रात में प्रार्थना करो करके बोलने से नींद आ जाती है, রাত্রেবেলা প্রার্থনা করো যদি বলা হয় তখন খুব ঘুম আসবে। लेकिन एक दांत दर्द आएगा तो पूरा रात हालेलुया स्तोत्रम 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 नींद चले जाता है। কিন্তু দাঁত ব্যথা হলে সারা রাত হালেলুয়া স্তোত্রম এটা বলে ঘুম সব চলে যাবে। एक कीड़ा आके दांत काटना शुरू कर देता, पूरा होल नाइट प्रेयर शुरू हो जाता। একটা পোকা দাঁতের কারণে সারা রাত প্রার্থনা চলবে। प्रभु ही कीड़ा को भी बोलता है जाओ ना करके। আর প্রভু সেই পোকাকে আদেশ দেন যাও। हाँ, क्योंकि जो प्रार्थना नहीं करता ना उसको जगाने का कहीं रास्ता प्रभु के हाथों में है। কারণ যারা জেগে প্রার্থনা করে না তাদেরকে জেগে তোলার অনেক উপায় প্রভুর কাছে আছে। तब सबसे पहले हमारा जिंदगी में तकलीफ जितना था उतना हम परमेश्वर से प्रार्थना करके परमेश्वर का निकट आएगा। এই কারণে যতটা কষ্ট আমাদের জীবনে আসবে আমরা প্রার্থনার দ্বারা আরো প্রভুর নিকটে যেতে পারবো। इसलिए हमारा जिंदगी में कष्ट आने से हम लोग परमेश्वर से दूर नहीं जाना, कष्ट के ऊपर दोष नहीं लगाना, दूसरों के ऊपर दोष नहीं लगाना, हम प्रभु के पास बैठ के प्रार्थना करने से बस है, सारा कष्ट अपने आप चले जाए। কষ্ট যখন আমাদের জীবনে আসে প্রভু থেকে দূরে সরে যাওয়া উচিত না, প্রভুর উপরে দোষ দেওয়া উচিত না, কিন্তু আরো প্রভুর নিকটে গেলে আমাদের সকল কষ্ট চলে যাবে। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। तब बस याद रखना सबसे पहले हमारा जिंदगी का कष्ट इसलिए कि हम प्रार्थना में आगे बढ़े। এইটা স্মরণে রাখবেন যে আমাদের জীবনে কষ্ট এই কারণে আসে যাতে আমাদের প্রার্থনা জীবন বৃদ্ধি পায়। अच्छा, ये बात बताइए, हम सुख से रहेगा, चैन से रहेगा, प्रार्थना जिंदगी बिना रहेगा
यीशु का आगमन में उठाया जाएगा। আর এই কথাটা বলুন, যদি আমাদের জীবনে কষ্ট কিছু যদি না আসে, খুবই শান্তি সুখে যদি আমরা থাকি, প্রভু যিশুর আগমনে আমরা কি যেতে পারবো? जाएगा? मुंह खोल के बोलिए। মু- तब कष्ट चाहिए कि नहीं? তবে কষ্ট चाहिए। দরকার কি নেই? हमारा बच्चे लोग अच्छे बच्चे हो गए। अभी से कष्ट नहीं चाहिए बोलेगा नहीं, कष्ट में अनुग्रह मांगेगा, प्रार्थना আমাদের करेगा। সন্তানরা ভালো, তারা কষ্ট চাই না এরম বলবে না, কিন্তু কষ্টের সময় অনুগ্রহকে চাইবে। 2 झुंड का बच्चे लोग है। দুই দলের লোক আমরা দেখি। एक झुंड बच्चों को जब माँ पिता पीटता है, एक झुंड का बच्चे माँ बाप से दूर भाग जाते। এক দলের যে বাচ্চাগুলো আমরা দেখি, যখন মা বাবা তাদের মারে, তারা মা বাবাকে ছেড়ে দূরে পালায়। और एक झुंड बचा है, আরেক দল সন্তানরা আছে, क्या करेगा मालूम है? তারা কি করে জানেন? जब बच्चों को माँ बाप पीटता है, मम्मी पापा को जोर से पकड़ लेता है। যখন মা বাবা তাদের মারে, তখন মা বাবাকে জোরে তারা জড়িয়ে ধরে। है ना? ये 2 झुंडों को आप परिवार के अंदर देख सकते পরিবারে এই দুটো দলের বাচ্চাগুলোকে আমরা দেখি। हैं। बाइबल में बताता, परमेश्वर जिसको प्रेम करता है उसको ताड़ना देता है। আমরা বাইবেলে দেখি প্রভু যাদেরকে প্রেম করেন তাদেরকে তাড়না করে। पढ़िए नीति वचन হিতোপদেশ 3रा अध्याय, 3 অধ্যায় उसका 12 वचन पढ़िए। 12 পদ। क्योंकि यहोवा जिससे प्रेम रखता है उसको डांटता है, जैसे कि बाप उस बेटे को जिसे वो अधिक चाहता है। हाँ, কেননা সদাপ্রভু যাহাকে প্রেম করেন তাহাকেই শাস্তি প্রদান করেন, যেমন পিতা প্রিয় পুত্রের প্রতি করেন। हाँ। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। किसको शासन मिलती है, पिटाई मिलती কে है? তাড়নাকে পায় बताइए, বলুন? किसको मिलता है? जिसको पिता ज्यादा चाहते। যাদেরকে পিতা অধিক প্রেম করেন। आपके जिंदगी में जितना तकलीफ ज्यादा है, परमेश्वर उतना ज्यादा आपसे प्यार करता। আপনার জীবনে যতটা অধিক কষ্ট আসে, ততটা অধিক ঈশ্বর আপনাকে প্রেম করবেন। क्योंकि बाइबल बताता, जिनको प्यार करता उसको ताड़ना मिलती है। কেননা বাইবেল বলে যে যাকে প্রভু প্রেম করেন তাদেরকে তাড়না দিয়ে থাকেন। एक कष्ट के द्वारा हम लोग क्या करेंगे? एक झुंड लोग प्रभु से दूर चले जाता है, एक झुंड लोग प्रभु से लिपटा रहता है। এই কষ্টের দ্বারা একদল লোক প্রভু থেকে দূরে সরে যায়, আর একদল লোক প্রভুকে আঁকড়ে ধরে। आप लोग इसमें से कौन सा झुंड में? এই দুটো দলের মধ্যে আপনারা কোনটা দলে? अभी आपका जिंदगी में ज्यादा कष्ट नहीं होगा, आने वाला दिनों में और भी आएंगे। चर्च छोड़ देंगे, बाइबल पढ़ना छोड़ देंगे। হতে পারে এখন আপনাদের জীবনে কষ্ট নেই, আগামী দিনগুলোতে আপনার খুব কষ্ট আসবে, তখন মন্ডলী ছেড়ে দেবেন, বাইবেল পড়া ছেড়ে দেবেন। ऐसा है कि प्रभु को छोड़ने बिना हमेशा प्रभु के साथ लिपटे रहेगा। এরকম না করে সর্বদা প্রভুর সঙ্গে থেকে প্রভুকে আঁকড়ে ধরা। आप लोग क्या करेंगे? आप बताइए। আপনারা কি করবেন? আপনারা বলুন। आप लिपटे रहने वाला बच्चा रहेगा कि भाग जाने वाला बच्चा? প্রভুকে আঁকড়ে ধরা সন্তান হয়ে থাকবেন, না প্রভু থেকে পালিয়ে যাওয়ার सन्तान হবেন? मैंने देखा, जब बच्चा को माँ बाप पीटता है ना, जो बच्चा रोते हुए माँ को पूरा पूरा लिपट लेता है, वो बच्चा के ऊपर खरना आ जाता है। আমি দেখেছি যে মা পিতা যখন সন্তানদের মারে, তখন সেই বাচ্চা যে মা বাবাকে আঁকড়ে ধরে, তখন তাদের প্রতি তাদের মমতা বাড়ে। लेकिन जो बच्चा को मारने के लिए पकड़ते समय भागता है, কিন্তু যে সন্তান মারার সময় পালিয়ে যায়, अब बताइए पिता माता लोग, बताइए आपके अंदर क्या आएगा? মাতা পিতারা বলুন আপনারা কি রকম, তখন আপনাদের কি হবে? हैं? गुस्सा आता है, सही बोले। তখন রাগ হবে, भगा भगा के मारेगा फिर तो। তাড়িয়ে তাড়িয়ে আপনারা মারবেন। प्रभु का नाम महिमा हो। প্রভুর নামের গৌরব হোক। तब इससे अच्छा कौन सा है? दया अच्छा है कि गुस्सा अच्छा है? এইটা দুটোর মধ্যে কোনটা ভালো, দয়া না রাগ? हैं? दया। अब जब उनका ताड़ना शुरू होता, उसका पैर में गिर जाने का और कोई रास्ता नहीं है। प्रभु कहाँ जाऊं? যখন তাড়না আরম্ভ হয়, তখন তার চরণে পড়ে যাওয়া উচিত, আর কোথায় যাব? কোনো উপায় নেই। कल का गवाही में आप सुना, कैंसर बीमारी कैसा चंगा प्रभु ने किया। কালকের সাক্ষ্য আপনার শুনলেন, ক্যান্সার রোগ কিরকম ঠিক হয়ে গেল। तब जो भी कष्ट आए, प्रभु को जगाना चाहिए। যে কোনো কষ্ট আসুক না কেন, প্রভুকে আমরা ধরে রাখবো, प्रभु से प्रार्थना करना चाहिए। প্রভুর কাছেই প্রার্থনা করব। इसमें एक खासियत तो है, এইটার মধ্যে একটা বিশেষ বিষয় আছে। कितना आंधी और तूफान आया, यीशु जगा नहीं। যত ঝড় ঝঞ্ঝা উঠলো, প্রভু যিশু কিন্তু জাগলেন না। लेकिन कब जगा मालूम है? কখন জেগে উঠলেন জানেন? बताइए। বলুন। जब अपना बच्चे अपने चेले पुकारा, तुरंत यीशु ने जग गया। যখন তার সন্তানরা তাকে ডাকলেন, তখন তিনি উঠলেন। कितना गहराई में भी गहरा नींद में सोने वाला माँ भी
जब बच्चा का आवाज सुनता है झक जाती है, গভীর নিদ্রায় যখন তারা শুয়ে থাকে তো ও যখন বাচ্চারা ডাকে তারা জেগে ওঠে। है ना? तब हम लोग प्रभु का संतान है, আমরা তো ঈশ্বরের সন্তান। हमारा समस्याओं में हम उनका नाम लेके पुकारना चाहिए, আমাদের কষ্টের মধ্যে সমস্যার মধ্যে তার নাম ধরে আমরা ডাকবো, लेकिन हम बुलाएगा नहीं। কিন্তু আমরা ডাকি না। हम कब बुलाता मालूम है? আমরা কখন ডাকি জানেন? सारा कोशिश खत्म होने के बाद में आखिरी में आएगा यीशु को बुलाने को। আমাদের সকল প্রচেষ্টা যখন শেষ হয়ে যায়, শেষে যখন আমরা গিয়ে প্রভুকে ডাকি, सारा हॉस्पिटल घूम के पैसा सब खर्चा करके, घर बेच के पैसा सब हॉस्पिटल में दे के, जमीन बेचा, हाँ, सब कुछ नष्ट होने के बाद आखिरी में कोशिश करेंगे, यीशु को पुकार के देखता है। আর ঘর বাড়ি সম্পত্তি সবকিছু ব্যয় করে ডাক্তারদের কাছে ঘুরে সবকিছু শেষ হয়ে যাওয়ার পরে প্রভু যিশুর কাছে আসে। लेकिन ऐसा नहीं है। কিন্তু এরকম নয়। बाइबल में हम पढ़ते समय एक स्त्री को हम देखते हैं, বাইবেলে পড়ার সময় একটা স্ত্রীলোককে আমরা দেখি, हाँ, वो अपना सारा संपत्ति को व्यय करने के बाद यीशु का चर्चा सुनी और यीशु के पास आई। তার সকল সম্পদকে শেষ করার পরে প্রভু যিশুর প্রচার শুনলেন আর প্রভু যিশুর কাছে এলেন। यीशु का बारे में उसके बाद ही उसको समझ में आया, यीशु के पास आई, चंगाई पाई। আর শেষে বুঝতে পারলো যে প্রভু যিশুর কাছে এলেই আরোগ্যতা পাওয়া যাবে। कई लोग सोचता है जो लोगों को पास पैसा नहीं वो लोग डॉक्टर और दवाई के पास जाते हैं। অনেকে চিন্তা করে যাদের পয়সা টাকা পয়সা নেই তারা ডাক্তারদের কাছে যায় না। ऐसा नहीं है, এরকম নয়। हमारा भरोसा प्रभु पर है, इसलिए प्रभु के इंतजार में रहते हैं। আমাদের নির্ভরতা প্রভুর উপরে, তার জন্য আমরা প্রভুর জন্য অপেক্ষা করি। पढ़िए वचन मार्क का सुसमाचार 5 अध्याय का 25 वचन पढ़िए। মার্ক 5:25। मार्क 5 का 25। আর একটি স্ত্রীলোক 12 বছর অবধি পোদর রোগগ্রস্ত হইয়াছিল, হ্যাঁ। অনেক চিকিৎসকের দ্বারা বিস্তর ক্লেশ ভোগ করিয়াছিল হ্যাঁ। এবং সর্বস্ব ব্যয় করিয়া কিছু উপশম পায় নাই, হ্যাঁ। বরং আরো পীড়িত হইয়াছিল। हाँ, সে যিশুর বিষয় শুনিয়া ভিড়ের মধ্যে তাহার পশ্চাৎ দিকে আসিয়া তাহার বস্ত্র স্পর্শ করিল। बस बस बस, हाँ, फिर क्या हो गया? चंगा हो गया। हाँ, वो भी पढ़ो। एक स्त्री थी जिसको 12 वर्ष से लहू बहने का रोग था। उसने बहुत वैज्ञों से बड़ा दुख उठाया और अपना सब माल व्यय करने पर भी उसे कुछ लाभ ना हुआ था, परंतु और भी रोगी हो गई थी। वो यीशु की चर्चा सुनकर भीड़ में उसके पीछे से आई और उसके वस्त्र को छू लिया, हाँ, और चुके, क्योंकि वो कहती थी यदि मैं उसके वस्त्र ही को छू लूंगी तो चंगी हो जाऊंगी। हाँ, प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। और नीचे वचन भी पढ़िए, वो छुआ तो उसको चंगाई मिली है। তারপরের পদ পড়ুন। और तुरंत उसका लहू बहने बंद हो गया। बंद हो गया, बस। अभी छुआ तुरंत उसका बीमारी ठीक हो गई। আর প্রভুকে স্পর্শ করলেন, সঙ্গে সঙ্গে সে আরোগ্যতা প্রাপ্ত वो করলেন। वचन में क्या लिखा आप देखिए, বাক্যতে কি লেখা আছে দেখুন। वो बहुत वैद्यों के पास गई সে অনেক চিকিৎসকের কাছে গেলেন और बहुत दुख उठाया। আর অনেক দুঃখ ভোগ করলেন। तब यहाँ पर बाइबल बताता वैद्यों के पास जाने से ज्यादा दुख उठाना पड़ता है। এখানে বলা আছে বাইবেলে যে অধিক চিকিৎসকের কাছে গেলে দুঃখ ভোগ করতে হবে, लेकिन यीशु के पास आएगा, यीशु ने एक छंगा कर दे। কিন্তু যিশুর কাছে এলে যিশু আরোগ্য করবেন। अभी आपके अंदर एक शक आएंगे, এখন আপনার মধ্যে একটা সন্দেহ আসবে। एक नया आत्मा आता है तो तुरंत चंगा हो जाता है, একটা নতুন আত্মা যদি আসে সে সঙ্গে সঙ্গে আরোগ্যতা পায়, लेकिन एक विश्वासी को कई साल लग जाती है कभी कभी चंगा होने को। কিন্তু একটা বিশ্বাসীকে অনেক বছর ধরে তার আরোগ্যতা পাওয়ার জন্য। ये क्या है ऐसा? এটা কেন? बोलिए, এটার কারণ বলুন। ये आपका मन में आया है कि नहीं मुझे पता नहीं। আমি জানি না আপনার মনের মধ্যে এরকম সন্দেহ হয়েছে কিনা। एक नया आत्मा को हम लेके आता है, वो तुरंत चंगा हो जाता है। একটা নতুন আত্মাকে আনলে সঙ্গে সঙ্গে আরোগ্যতা পায়। लेकिन हम 10 साल का विश्वासी है, कोई बीमारी से कष्ट उठाता वो अभी तक चंगा আর नहीं। 10 বছরের বিশ্বাসী অনেক দিন রোগে ভুগছি, কোনো আরোগ্যতা নেই। बोलिए क्या कारण है? এটার কারণ কি বলুন। हैं? विश्वास कम का कारण नहीं है। তার বিশ্বাস কম হয় এটার কারণ না। फिर क्या? वेरी गुड, वो है सही आंसर। उनको मालूम है ये नया आत्मा यदि ये चंगाई नहीं मिलेगा वापस आएगा नहीं मेरे पास। আর প্রভু জানেন এই নতুন আত্মা যদি আরোগ্যতা না পায় আমার কাছে ফিরে আসবে না, इसलिए उसको तुरंत दे देता, जाओ। তার জন্য তাকে সঙ্গে সঙ্গে দিয়ে দেওয়া হয়, যাও। लेकिन जो उनका बच्चा है उनको मालूम है इसको कितना विलंब करने से भी मेरे पास ही रहेगा। কিন্তু যে এই অন্য যে বিশ্বাসী প্রভু জানে যে এই আমার সন্তান যত বিলম্ব হোক না কেন সে আমার কাছেই পড়ে থাকবে।
पौलोस को एक बीमारी था। पौलोस ने 3 बार प्रभु से प्रार्थना किया। प्रभु ने बोला बेटा मेरा अनुग्रह काफी है, वो रहने दो। আর সাধু পৌলের একটা রোগ ছিল, 3 বার প্রভুর কাছে যাচনা করলেন, কিন্তু প্রভু বললেন থাক, সেই রোগ তোমার মধ্যেই থাক। मरने तक उसको छंगाई मिली नहीं। মৃত্যু পর্যন্ত সে আরোগ্যতা পায়নি। प्रभु ने बोला मेरा अनुग्रह देगा, रोज तुम्हारा हर काम करने को मैं ताकत देंगे, वो उधर रहने दे। প্রভু বলেন সেই রোগটা ওইখানেই থাক, আমি প্রত্যেক দিন তোমার কাজ করার জন্য তোমাকে অনুগ্রহ দেব। जब हमको ताकत हो जाता है ना, हमको थोड़ा घमंड आ जाता है। যখন আমাদের নিজেদের বল থাকে, আমাদের একটু গর্ব আসে। यदि हमारा ताकत को निकाल के प्रभु बोलता है मैं ही तुम्हारे साथ रहेंगे, तुम्हारा ताकत हो के रोज उसके पास जाना पड़ेगा ना, हमको आज के लिए ताकत दे। আর যদি আমাদের বল না থাকে, প্রভুর কাছে প্রত্যেক দিনের জন্য প্রভুর কাছে গিয়ে সেই অনুগ্রহকে চাইতে হবে। इसलिए पत्रोस से कहा, ये पत्रोस तू जब जवान था तू खुद का कमर खसता था और जहां कहीं तू चाहता था वहां तू घूमता था। আর যে পিতরকে বলা আছে যখন তুমি যুবক ছিলে তুমি নিজে কটিবন্ধন করে তোমার যেখানে খুশি তুমি যেতে, लेकिन जब तू बूढ़ा होगा কিন্তু যখন তুমি বৃদ্ধ হয়েছো तब दूसरा कोई तुम्हारा कमर बांधेगा और जहां तू नहीं चाहता वहां उसको तुमको लेके जाएगा। অন্য কেউ তোমার কটিবন্ধন করবে আর তুমি যেখানে চাও না সেখানে তোমাকে নিয়ে যাওয়া হবে। है ना, सब लोग चाहता है कमजोरी कभी नहीं होने का, সকলেই চায় যে দুর্বলতা কখনো যেন না আসে, लेकिन ये नहीं चाहता प्रभु के साथ रहे, प्रभु का अनुग्रह से जिए। কিন্তু এটা চায় না যে প্রভুর কাছেই থাকি, প্রভুর অনুগ্রহ দ্বারা বেঁচে থাকি, प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। इसलिए हमारा जिंदगी का सारे दुख का एक कारण हम लोग प्रार्थना में लगे रहना है। আমাদের সকল জীবনে দুঃখের কারণ হচ্ছে আমরা যেন প্রার্থনাতে লেগে থাকি। दूसरा हम लोग देखेंगे और एक व्यक्ति को, আর একটা ব্যক্তিকে আমরা দেখব। 5 लोगों का बारे में मेरे पास है, मैं देखता कितना कंप्लीट कर सकता। 5 জনের বিষয় বলতে চাই, দেখি কত আমি শেষ করতে পারি। दूसरा एक जवान व्यक्ति है, वो है उड़ाऊ पुत्र। আরেকটা যুব সন্তান সেই অপবায়ী পুত্র। उड़ाऊ पुत्र जब जवान हो गया मम्मी पापा से बोला पापा हमारा हिस्सा दे दे, मैं बिजनेस करेगा। অপবায়ী পুত্র যখন বড় হলো তখন তার পিতাকে বলল আমার অংশ দিয়ে দাও, আমি ব্যবসা করব। आजकल 17 उम्र 16 उम्र होने से पापा मम्मी कमाया पैसा रहने से तुरंत बिजनेस है सबको। এখন 17 বছর বয়স হয়ে গেলে মা বাবা যে যা কিছু অর্জন করে রেখেছে সেইগুলোকে নিয়ে তারা ব্যবসা করতে চায়। बोलता कमाने का तरीका मुझको पता है, তারা বলে আয় করার রীতি আমরা জানি। मेरा हिसाब कर दो, हम दिखाता कितना कमा सकता है, तुम इतना साल क्या कमाए, एक घर तक बना नहीं पाए। আমার হিসাব করে আমাকে দিয়ে দাও, আমি দেখাবো কত আমরা অর্জন করতে পারি। তোমরা এখন পর্যন্ত আমাদের জন্য একটা বাড়িও তৈরি করে দিলে না। इसलिए भजन नीति वचन में लिखा अपना दृष्टि में बुद्धिमान ना बनना। এই কারণে হিতোপদেশে লেখা আছে নিজের দৃষ্টিতে জ্ঞানবান হও না। पढ़िए वचन, नीति वचन 3 अध्याय হিতোপদেশ 3 অধ্যায় उसका 6 वचन पढ़िए। 6 পদ। তোমার সমস্ত পথে তাহাকে স্বীকার, 5 তুমি সমস্ত চিত্রে সদাপ্রভুতে বিশ্বাস করো, তোমার নিজ বিবেচনায় নির্ভর করিও না। हाँ करेक्ट। तू अपनी समझ का सहारा ना लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। 7 वचन আপনার দৃষ্টিতে জ্ঞানবান হইও না, হ্যাঁ। সদাপ্রভুকে ভয় করো, মন্দ হইতে দূরে যাও। हाँ अपनी दृष्टि में बुद्धिमान ना होना, यहोवा का भय मानना और बुराई से अलग रहना। अपना दृष्टि में बुद्धिमान नहीं बनना, আপনার দৃষ্টিতে জ্ঞানবান হইও না। अपने आप को ये नहीं सोचना मैं बहुत बुद्धिमान है, নিজেকে এরকম ভাববে না যে আমি খুব জ্ঞানবান। ये हमको बहुत बड़ा धोखा की ओर लेके जाता है। এটা আমাদেরকে অনেক বড় প্রবঞ্চনার দিকে নিয়ে যাবে। आज जितनी जवानों के पास बुद्धि है वो किताब का बुद्धि है, कंप्यूटर का बुद्धि है। আজকে যত যুবতীদের কাছে জ্ঞান আছে সেটা পুস্তকের আর কম্পিউটারের জ্ঞান। लेकिन उसी समय बुजुर्ग जिसका बाल पका है उसका जो ज्ञान है अनुभव का ज्ञान है। আর কিন্তু বয়স্ক যারা পক্ষকেশ আছে তাদের অনুভবের জ্ঞান আছে। कौन सा ज्ञान अच्छा है, किताब का ज्ञान अच्छा है कि अनुभव का ज्ञान अच्छा है? কোন জ্ঞান উত্তম, বই পুস্তকের জ্ঞান না অনুভবের জ্ঞান? बोलिए अनुभव का ज्ञान। অনুভবের জ্ঞান। इसलिए आज का बच्चों को पिता लोग नहीं चाहिए, उनका आइडिया नहीं चाहिए, वो अच्छा नहीं है, हमारा आइडिया पर पूरा घर चले। সন্তানরা বলে মাতা পিতার জ্ঞান দরকার নেই, আমাদের নিজেদের জ্ঞান এটাই উত্তম। ये उड़ाऊ बेटा को दिमाग में आ गया मैं बहुत बड़ा हो गया है, অপবায় পুত্রের মনে এরকম চিন্তা হলো আমি এখন খুব বড় হয়ে গেছি, पास पैसा लेके गया, সব পয়সা নিয়ে চলে গেল, बिजनेस के लिए गया, ব্যবসা করতে গেল, बिजनेस के बदले गंदा दोस्त सब मिल गया,
আর ব্যবসা করার পরিবর্তে মন্দ বন্ধুদের পাওয়া গেল। पैसा हाथ में आने से ना दोस्त बहुत मिल जाता है, আর পয়সা হাতে আসলে অনেক বন্ধু পাওয়া যায়, लेकिन हाथ से पैसा जाने से जो दोस्त था वो भी छोड़ के भाग जाता কিন্তু है। হাতে পয়সা না থাকলে যে বন্ধুরা আছে সেও ছেড়ে পালাবে। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। तब जब इनका संगति बुरा हो गया, पैसा सब खत्म हो गया। যখন এর সহভাগিতা মন্দ হলো তখন তার সকল টাকা পয়সা শেষ হয়ে গেল। और इनको भूख लगने लगी, তার ক্ষুধা হলো, तकलीफ शुरू हो गया। তার কষ্ট আরম্ভ হয়েছে। क्यों तकलीफ आया? কেন কষ্ট এলো बोलिए। বলুন। हाँ बोल। बाप का घर से दूर गया, পিতার বাড়ি থেকে দূরে চলে গেছে। पिता के साथ से दूर होने से तकलीफ स्टार्ट हो जाएगी। পিতা থেকে দূরে চলে গেলে কষ্ট আরম্ভ হয়ে যায়। हमेशा तकलीफ आते समय याद रखने का कि मैं कहाँ है अभी। সব সময় এটা স্মরণে রাখবেন যখন কষ্ট আসে আমি কোন স্থানে আছি। मैं कई विश्वासियों को देखा, लगभग 25 साल से सेवा में मैं देखता हूँ, कई विश्वासी जब गरीब है वो ज्यादा समय प्रभु का कदम में रहता है। আমি কমপক্ষে আমার সেবা জীবনে আমি দেখেছি যারা গরিব বিশ্বাসী তারা অধিক সময় প্রভু চরণে থাকে। इधर बैठा हुआ मैक्सिमम 99% गरीब लोग है, अमीर लोग 1% रहेगा। এইখানে যতজন বসে আছে 99% গরিব, 1% হয়তো ধনী হতে পারে। अमीर लोग लास्ट 1 घंटा के समय में आके बैठेंगे, যারা ধনী তারা শেষের 1 ঘন্টাতে তারা এসে বসবে। उनको प्रभु के सम्मुख में बैठने का, पिता का टाइम सम्मुख में बैठने का टाइम नहीं है। তাদের পিতার সন্নিধানে বসার সময় নেই। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। ये उड़ाऊ बेटा को अभी बाप नहीं चाहिए था, এখন এই উপবায়ী পুত্রর পিতার দরকার নেই। वो दूर जाके रहने लगा। সে দূরে গিয়ে থাকতে লাগলো। जब तकलीफ शुरू हुआ तो उसको थोड़ा सा अक्ल होना चाहिए ना, पापा के पास जाना। যখন তার কষ্ট আরম্ভ হলো তখন তার চিন্তা করা উচিত যে পিতার কাছে ফিরে कम যাওয়া। से कम हाथ का पैसा खत्म होने से तो चले जाना चाहिए पापा के पास। সব পয়সা শেষ হওয়ার আগে পিতার কাছে চলে যাওয়া উচিত ছিল। इंसान का घमंड झुकने कभी नहीं देता है। মানুষের গর্ব তাকে নত হতে দেবে না। वो नहीं गया, ও সে যায়নি। भूख लगने लगा, তার খুবই ক্ষুধা হলো। वो नौकरी ढूंढने लगा। সে চাকরি খুঁজতে আরম্ভ করলো। आखिरी में एक नौकरी मिला, उड़ाऊ पुत्र को मिला। नौकरी क्या है অপবায়ী পুত্র কি চাকরি পেল? बोलिए। हाँ, एक अच्छा नौकरी मिला, सुअर को चराने का। ভালো একটা চাকরি পেল শুয়োরকে চড়াতে। परमेश्वर बोलता अपना बच्चों को, मैं तुझे नीचा नहीं ऊंचा रखूंगा। প্রভু তো বলছেন তার সন্তানদেরকে আমি তোমাদেরকে নত করব না, উচ্চ রাখবো। तुमको पूंछ नहीं सिर बनाऊंगा। তোমাকে পুচ্ছ স্বরূপ না কিন্তু মস্তক রূপে রাখবো। वो परमेश्वर से दूर जाके अच्छा एक नौकरी अपने से ढूंढ के निकाला, सुअर चराने का। তাই এই প্রভু থেকে দূরে সরে গিয়ে নিজের জন্য একটা চাকরি বেছে নিল, সেটা হলো শুয়োরকে চড়ানো। ये क्यों लिया मालूम है? এই কেন এই চাকরি নিল জানেন? इन्होंने सोचा कम से कम उसका भोजन मैं मार दे। আর ভাবলো যে শুয়োর যে যা কিছু খাচ্ছে আমি খেতে পারবো, हाँ, उसका खाना को मैं दबा देंगे। তার খাওয়া আমি খেয়ে নেব। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। सुअर का खाना क्या है শুয়োরের খাবার কি? बोलिए। सब सड़ा चीज, সব পচা জিনিস। हाड़ियां दारू ये सब है ना। सड़ा चीजों में वो गंद पकड़ के चलता है। পচা জিনিসের মধ্যে যে গন্ধ ছাড়ে তার মধ্যেই থাকে। उड़ाऊ बेटा लोग इधर है এখানে উপবায়ী পুত্ররা আছে কি? है क्या? है तो आज निर्णय लेने का, पिता के पास जाएंगे। যদি থাকে আজকে সিদ্ধান্ত নেন পিতার কাছে ফিরে যাওয়া। जब इनको तकलीफ बढ़ा, लास्ट में उनका भूख बर्दाश्त से बाहर हुआ। যখন কষ্ট বৃদ্ধি পেল তার খিদে সেই সহ্য করতে পারলো না। सुअर का भोजन भी मिलना मुश्किल जब हुआ, শুয়োরের খাবারও পাওয়া সে মুশকিল কঠিন যখন হয়ে গেল, क्या हुआ बताइए? কি হলো বলুন? निर्णय किया, मेरा पिता के पास সেই वापस लौटेंगे। সিদ্ধান্ত নিল পিতার গৃহে ফিরে যাব। अब बताइए, बाइबल में लिखा जब जिस देश में उड़ाऊ पुत्र था उस देश में बड़ा अकाल आया। আর আমরা বাইবেলে দেখি যে দেশে সে অপবায়ী পুত্র ছিল, সেই দেশের বড় দুর্ভিক্ষ হলো। ये अकाल किसने भेजा होगा? এই দুর্ভিক্ষ কে পাঠালেন बोलिए। বলুন? परमेश्वर भेजा। ঈশ্বরই পাঠিয়েছেন। क्योंकि ये तो जल्दी झुकने वाला आदमी तो नहीं है, এই তাড়াতাড়ি নত হওয়ার ব্যক্তি নয়। इसलिए परमेश्वर कष्ट के ऊपर कष्ट डाला। এই কারণে প্রভু কষ্টের উপরে কষ্ট তাকে ये দিল। कष्ट से क्या फायदा हुआ? এই কষ্টতে কি লাভ হলো? बोलिए।
বলুন। अपना पिता के पास वो कष्ट उसको वापस लेके आए। তার পিতার কাছে ফিরে যেতে এই কষ্ট সাহায্য एक করলো। हालेलुया बोलिए तो। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। ये कष्ट नहीं आने से वो कहाँ रहता था? কষ্ট যদি না আসতো সেই কোথায় থাকতো? बोलिए। বলুন। पिता से दूर जाके मरता था वो। পিতা থেকে দূরে সরে গিয়ে সে মরেই যেত। तब हम लोगों का जिंदगी में छोटा छोटा कष्ट दुख बीमारी आया, हम लोग पिता के पास आ पाए। আমাদের জীবনে ছোট ছোট কষ্ট দুঃখ আসে এই কারণে যে আমরা পিতার কাছে ফিরে আসতে পারি। तब सबसे पहले हमारे जिंदगी का कष्ट प्रार्थना को बढ़ाने को मदद करता है। সর্বপ্রথম আমাদের জীবনে কষ্ট আসে যাতে আমাদের জীবনে প্রার্থনা জীবন বৃদ্ধি পায়। दूसरा हमारा जिंदगी का कष्ट हमारा बाप के पास निकट रहने को, उसके साथ रहने के लिए मदद करता है। দ্বিতীয় আমাদের জীবনে কষ্ট আসে এই কারণে আমাদের পিতার কাছে থাকতে সাহায্য করে। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। तीसरा हम लोग पढ़ते समय তৃতীয় আমরা যখন দেখি, हम लोग रूत का किताब में हम लोग देखते हैं। রুতের পুস্তকে আমরা দেখি, रूत का किताब पहला अध्याय, রুতের পুস্তক প্রথম অধ্যায় उसका 4 और 5 वचन पढ़िए। 4 আর 5 পদ। रूत पहला अध्याय 4-5 वचन। পরে সেই দুইজনে দুই মোয়াবিয়া কন্যাকে বিবাহ করিল, একজনের নাম অর্পা আর একজনের নাম রুত। আর তাহারা অনুমান 10 বৎসর কাল সেই স্থানে বাস করিল। পরে মহলন ও কিলিয়ন এই দুইজনও মরিয়া গেল। তাহাতে নয়মি পতিহীনা ও উভয় পুত্রবিহীনা হইয়া অবশিষ্টা রহিল। और उन्होंने एक माओबीन स्त्री से विवाह कर लिया। एक का नाम ओरफा और दूसरा का नाम रूत था। फिर वे वहाँ कोई 10 वर्ष रहे। जब महलोन और किलियन दोनों मर गए, तब नहोमी अपने दोनों पुत्री और पति से रहित हो गई। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। यहाँ पर हम लोग नवोमी का बारे में पढ़ते। এখানে আমরা নওমের বিষয় দেখি। यह नवोमी बेतलहेम का निवासिनी थी। এই নওমি বেতলেহেম নিবাসিনী ছিলেন। पढ़िए वचन, दूसरा वचन पढ़िए। 2 পদ পড়ুন। সেই পুরুষটির নাম ইলিমেলক, তাহার স্ত্রীর নাম নয়মি, এবং তাহার দুই পুত্রের নাম মহলন ও কিলিয়ন। ইহারা বেথলেহেম জিহুদা নিবাসী ইফ্ফাথীয়। ইহারা মোয়াব দেশে গিয়া সেখানে থাকিয়া গেল। बस। उस पुरुष का नाम एलीमेलेक और उसकी पत्नी का नाम नहोमी और उसके 2 बेटे का नाम महलोन और किलियोन थे। ये एप्राती थे, अर्थात यहूदा के बेतलेहम के रहने वाले थे। वे मोआब के देश में आकर वहां रहे। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। ये बेतलहेम का निवासी है। এরা বেতলেহেমের নিবাসী। ये क्यों निकला वहां से मालूम है? সেখান থেকে কেন তারা বেরিয়ে গেলেন আপনারা জানেন? बेतलहेम का अर्थ क्या है? বেতলেহেম বললে কি? रोटी का घर। রুটির গৃহ। लेकिन रोटी का घर में जब अकाल पड़ गया, उधर से निकल गया वो। কিন্তু রুটির গৃহে যখন দুর্ভিক্ষ হলো সেখান থেকে তারা বেরিয়ে পড়লো। पढ़िए वचन, 1 का 1 वचन पढ़िए अभी। প্রথম অধ্যায় প্রথম পদ। रूत 1 अध्याय का 1 वचन। প্রথম অধ্যায় প্রথম পদ। আর বিচার কর্তৃগণের কর্তৃত্বকালে দেশে একবার দুর্ভিক্ষ হয়। আর বেথলেহেম জিহুদার একটি পুরুষ তাহার স্ত্রী ও 2 পুত্র মোয়াব দেশে প্রবাস করিতে যায়। हाँ। जिन दिनों में न्यायी लोग न्याय करते थे, उन दिनों में देश में अकाल पड़ा। तब यहूदा के बेतलेहम का एक पुरुष अपनी स्त्री और दोनों पुत्रों को संग लेकर मोआब के देश में परदेसी होकर रहने के लिए चला। क्यों बेतलहेम को छोड़ा? কেন তারা বেতলেহেমকে ত্যাগ করলেন? बोलिए आप लोग बताइए। ये बाइबल स्टडी होने से ना स्टूडेंट्स और टीचर का बीच में बातचीत होना বাইবেল অধ্যয়ন যখন হয় ছাত্র আর শিক্ষকের মধ্যে আলোচনা হয়। नहीं है तो शैतान क्या करेगा? आपका शरीर को इधर रख के आपका माइंड को लेके और कहीं घुमाने लेके নালে जाएगा। শয়তান কি করবে? আপনার মনকে শরীরকে এখানে রেখে দিয়ে আপনার মনকে অন্য জায়গায় উড়িয়ে নিয়ে চলে যাবে। इधर बैठे रहेंगे, मन मनोहरपुर में घूमते रहेगा। আপনার দেহ এখানে বসে থাকবে, আপনি মনোহরপুরে ঘুরতে থাকবেন। नहीं है तो रांची में, না হলে রাঁচিতে, नहीं तो पाटना में, नहीं तो बेगूसराय में। না হলে পাটনায়, না হলে বেগুসরায়। ये सब जगह में सेवा किया मैंने, इसलिए আমি बोल এই रहा সব हूँ। জায়গা সেবা করেছি এই কারণে আমি বলছি। नहीं है तो नाश्ता क्या बन रहा है उधर देखने को चले जाता নালে है। জল খাবার কি হচ্ছে ওইখানে দেখতে চলে इसलिए যাবে। थोड़ा सा आपका माइंड को पकड़ के रखने के लिए आपसे प्रश्न पूछता। এই কারণে আপনার মনকে ধরে রাখার জন্য আপনাকে প্রশ্ন করা হচ্ছে। अभी बताइए, ये नवोमी क्यों बेतलहेम को छोड़ी? এখন বলুন নাওমি বেতলেহেমকে কেন ত্যাগ করলেন? আকালকে কারণ कौन सा जगह में अकाल पड़ा? কোন জায়গা দুর্ভিক্ষ হয়েছিল? रोटी का घर, রুটির গৃহে। है ना? बेतलहेम का अर्थ है रोटी का घर।
বেথলেহেমের অর্থ রুটির গৃহ। ये रोटी का घर में अकाल हो गया, এই খাদ্যের গৃহতে দুর্ভিক্ষ হয়েছে। है ना। परमेश्वर का कलीसिया रोटी का घर है। ঈশ্বরের মণ্ডলী খাদ্যের গৃহ। यीशु ने बोला मेरे पास आने वाला कभी भूखा नहीं रहे। প্রভু যিশু বলেন যে যারা আমার কাছে আসে তারা কোনো কখনো দেশে ক্ষুধার্ত হবে না। कभी कभी आपका लोकल में आने वाला ब्रदर को पास में रोटी नहीं रहे। অনেক সময় যে ব্রাদার আপনাদের কাছে আসে তাদের কাছে কোনো খাদ্য থাকবে না। पहले रहा हुआ व्यक्ति के पास बहुत रोटी था, दूसरा व्यक्ति का अकाल है। আগে যে যিনি ছিলেন তার কাছে অনেক প্রচুর খাদ্য, আর পরে যে আসবে তার কাছে দুর্ভিক্ষ। बाद में एक इंडिपेंडेंट आदमी आके मिनिस्ट्री चलाता है, उधर बहुत रोटी है। তারপরে একটা স্বাধীন যে প্রচারক এসে সেই সেবা করবে, তার কাছে প্রচুর খাদ্য। वो गहना भी पहनता है, डांस भी करता है, सब कुछ करता है, उधर रोटी ही रोटी। আর সেই গয়না পরবে, নাচ করে, কিন্তু তার কাছে খাদ্যই খাদ্য। लेकिन बेतलेहम का रोटी और मोआब का रोटी में अंतर है। কিন্তু বেথলেহেমের খাদ্য আর মোয়াবের খাদ্যের মধ্যে তফাৎ আছে। मोआब का रोटी खाया, पति मर गया, दोनों बच्चे भी मर गए। আর বেথলেহেমের রুটি খেয়ে, हाँ, মোয়াবের রুটি খেয়ে স্বামীও মরে গেল, দুটো সন্তানও মরে গেল। चाहिए था, बेतलेहम छोड़ना जरूरी था। বেথলেহেম ত্যাগ করার দরকার ছিল। लेकिन बाइबल में लिखा परमेश्वर बेतलेहम के ऊपर दया किया, वो अकाल को प्रभु ने हटाया। আর লেখা আছে প্রভু বেথলেহেমের উপরে দয়া করলেন, সে দুর্ভিক্ষকে সরিয়ে দিলেন। समझ में, जिंदगी में कष्ट आते समय परमेश्वर का घर को, परमेश्वर का लोगों का संगति को छोड़ के नहीं जाना चाहिए। এই স্মরণে রাখবেন, যখন জীবনে কষ্ট আসে তখন প্রভুর লোকেদের আর প্রভুর লোকেদের সহভাগিতা কখনো ছাড়তে নেই। अकाल आते समय छोड़ के नहीं जाना, अकाल में प्रभु से प्रार्थना करना। যখন দুর্ভিক্ষ আসে তখন প্রভুকে ছেড়ে দেওয়া উচিত না, কিন্তু তখন প্রার্থনা করা উচিত। कभी कभी नौकरी चले जाता है অনেক हमारा, সময় চাকরি চলে যায়, ये भी अकाल है। এইটাও দুর্ভিক্ষ। ये अकाल में क्या करना चाहिए? এই দুর্ভিক্ষের সময় কি করা উচিত? ये बेतलेहम में रहने का। বেথলেহেমে থাকা উচিত। यहाँ पर बेतलेहम छोड़कर नवोमी चले गई। এইখানে দেখি বেথলেহেম ছেড়ে নওমি চলে গেল। बेतलेहम में से गई नवोमी का जिंदगी में 3 मृत्यु आया। বেথলেহেম ছেড়ে চলে গেল নেওমি, তার জীবনে 3টা মৃত্যু ঘটলো। सबसे पहले नवोमी एलिमेलेक मरा, সর্বপ্রথম এলিমেলেক মারা গেলেন, वो उसका पति था। সে তার স্বামী ছিল। मृत्यु जब भी हुआ तभी वो वापस लौटना चाहिए था, মৃত্যু হওয়ার সঙ্গে সঙ্গে ফিরে আসার দরকার ছিল, वो नहीं आई। কিন্তু সে ফিরে আসেনি। उसके बाद उसका बड़ा बेटा मरा, তারপরে তার বড় পুত্র মরে গেল, उसके बाद भी वो सुधरी नहीं। তখনও সে ঠিক হয়নি। दूसरा बेटा भी मर गया। তৃতীয় পুত্রও মরে গেল। कष्ट के ऊपर कष्ट। কষ্টের উপরে কষ্ট এলো। इससे क्या फायदा हुआ? এতে কি লাভ হলো अब बताइए। আপনারা বলুন। ये 3 मृत्यु के द्वारा नवोमी को क्या बेनिफिट हुआ? এই 3টা মৃত্যু দ্বারা নওমির কি লাভ হলো? हाँ, ये नहीं समझ में आया। हर जगह पर कष्ट में एक फायदा है। প্রত্যেক জায়গায় কষ্ট থেকে একটা লাভ আছে। अभी वो लाभ को ही हम देख के जा रहे हैं। আমরা এখন সেই লাভকেই দেখব। 6 लोगों को तूफान आया, उन्होंने प्रार्थना करने सीखे। শিষ্যদের জীবনে যখন ঝড় উঠলো তখন তারা প্রার্থনা করতে আরম্ভ उड़ाऊ করলো। बेटा का जिंदगी में भूखापन आया, वो क्या कर दिए? पिता के पास लौट आया। অপবায় পুত্র জীবনে যখন ক্ষুধা এলো তখন সে পিতার কাছে ফিরে এলো। यहाँ पर नवोमी का जिंदगी में मृत्यु आया, ये मृत्यु के द्वारा फायदा क्या है? এখানে নওমির জীবনে মৃত্যু ঘটলো, তখন তার দ্বারা কি লাভ হলো? बोलिए जी। वापस बेतलेहम को आई हो, সে বেথলেহেমে ফিরে গেল। है ना। दुखी होकर वापस आई, बेतलेहम को वापस आई। দুঃখী হয়ে সে বেথলেহেমে ফিরে এলেন। यदि मोहाब में वो अच्छी से रहती है तो মোয়াবে যদি ভালো অবস্থায় যদি বেঁচে থাকতো, अपना और बच्चे और पति के साथ एकदम बिजनेस सब बढ़ के अच्छा रहती तो তার স্বামী আর সন্তানদের সঙ্গে থেকে ভালো ব্যবসাও হতো। बेतलेहम को आती थी? বেথলেহেমে কি কখনো আসতো? बोलिए नहीं। तब परमेश्वर को मालूम है किसको किस रीति से लाना है। প্রভু জানে কাকে কি রূপে ধরে আনতে হবে। इसलिए आपका परिवार में कोई भी पीछे हट गया, कहीं भी गया, आप घबराने का जरूर नहीं, बैठ के प्रेयर करो। আপনার পরিবারে কেউ যদি পশ্চাতে সরে যায়, কোথাও চলে গেলে চিন্তা করবেন না, বসে প্রার্থনা করুন। एक बार एक बेटा को पिताजी ने मारा। একবার একটা সন্তানকে তার পিতা তাকে মারলেন। हाँ, बेटा ने अपना गठरी बांधा और बोला हम वापस आएंगे नहीं।
আর পুত্র তার পটলে বেঁধে বলল আমি চলে যাচ্ছি, কখনো ফিরে আসবো না। माँ बहुत प्रार्थना करने वाली थी। মা খুব প্রার্থনাকারী ব্যক্তি ছিলেন। हाँ, माँ वो जाते समय एक बात बोल के भेजी, আর পুত্র যাওয়ার সময় মা একটা কথা বললেন, बेटा तू मेरा आंख से तो चिप सकता, मेरा आंसू से चिप नहीं सकते। সে বলল হে পুত্র তুমি আমার চোখ থেকে তুমি লুকিয়ে থাকতে পারো, কিন্তু আমার চোখের জল থেকে তুমি কখনো তুমি এড়াতে পারবে না। ये बोल के भेजी बेटा এই को। কথা বলে তাকে পাঠালেন। बेटा का कान में ये गूंज रहा था, আর সেই ছেলের কানে এই সব সময় এই আওয়াজ শুনতে ज्यादा পেত। दिन लगा नहीं, বেশি দিন হয়নি, जाते जाते ही उसका एक्सीडेंट हो गया, যাওয়ার সময়ই তার এক দুর্ঘটনা হলো, उसका पैर टूट गया। তার পা ভেঙে गেল। लोग सब उनको पूछताछ किया, एड्रेस सब पूछ के अपने घर में पहुंचा के छोड़ दी। লোকের অনুসন্ধান করে তার ঠিকানা খুঁজে তার বাড়িতে ফিরে আনলেন। कितना दिन तक दूर रह सका। কতদিন দূরে থাকতে পারলো। प्रिय परमेश्वर के बच्चे, आप परमेश्वर को पकड़ा तो परमेश्वर बड़ा बड़ा काम करता है। প্রিয় ঈশ্বরের সন্তান, আপনি যদি প্রভুকে ধরেন, প্রভু মহান মহান কাজ করতে পারেন। मेरा जिंदगी में बहुत सारे अनुभव है कि जो लोग तकलीफ में आया और हमसे बोला, प्रेयर कराया, उनका ऑफिस में जो जो समस्या, वो समस्या सब प्रभु ने क्लियर करके दिया। আমার কাছে যতজন প্রার্থনা করতে এসেছেন, তাদের জীবনের সমস্যা, তাদের কাজের জায়গা, অফিসে সব সমস্যা দূর হয়ে গেছে। हम लोग कहाँ क्या गलती करते मालूम है? আমরা কি ভুল করি জানেন? हम लोग लड़ाई परमेश्वर को नहीं देता, हम लड़ना शुरू कर देते। আমরা যুদ্ধ আমরা প্রভুকে করতে না দিয়ে আমরা নিজেই করি। हम लोग अपना बल, अपना ताकत, अपना बुद्धि लगा देते हैं, আমাদের নিজেদের বল, জ্ঞান, বুদ্ধি আমরা ব্যবহার করি। पूरा प्रभु के हाथ में छोड़ देने का। পুরো প্রভুর হাতে ছেড়ে দেওয়া উচিত। परमेश्वर मन को उलट पलट करने वाला है। প্রভু লোকেদের মনকে উল্টো পাল্টা করতে পারেন। सुबह दोस्ती में रहने वाला ऑफिसर दोपहर के बाद दुश्मनों के बदला देगा। সকালবেলা যে বন্ধুতার অবস্থা, যে অফিসাররা ছিল, দুপুরে তাদের মধ্যে শত্রুতা হলো। पढ़िए वचन, পত্র পড়ুন। नीति वचन 21 अध्याय का पहला वचन पढ़िए। হিতোপদেশ 21 প্রথম পদ। সদাপ্রভুর হস্তে রাজার চিত্ত জলপ্রণালীর ন্যায়, তিনি যেদিকে ইচ্ছা সেই দিকে তাহা ফিরান। हाँ, नीति वचन 21 का 1। राजा का मन नलियों के जल के समान यहोवा के हाथ में रहता है, जिधर वो चाहता उधर उसको मोड़ देता है। राजा बोलने से अधिकारी, রাজা বলে অধিকারী, उनका मन परमेश्वर का हाथ में है। তাদের মন ঈশ্বরের হাতে। उसको कहाँ कहीं भी घुमाने का शक्ति परमेश्वर का हाथ में। যেই দিকে চান ঘোরাতে প্রভুর হাতে শক্তি আছে। तब इससे अच्छा क्या है? परमेश्वर को पकड़े रहना, है ना। তার থেকে ভালো প্রভুকে ধরে রাখা। परमेश्वर को पकड़े रहने से उनकी दया हमारे ऊपर होते প্রভুকে रही। ধরে যদি রাখি, তার দয়া আমাদের প্রতি থাকবে। इसलिए रोमियो का किताब में लिखा, यदि किसी के ऊपर दया करने से परमेश्वर कराता है, कठोर करने से वो भी परमेश्वर ही कराता है। এই কারণে রোমিওতে লেখা আছে, প্রভু যাদের উপরে চান দয়া করবেন, আর যদি কঠিন হতে চান কঠিন হবেন। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। 19 वचन पढ़िए, 1 का 19 पढ़िए। প্রথম অধ্যায় 19 পদ। रूत 1 का 19। রুথ প্রথম অধ্যায় 19 পদ। পরে তাহারা দুইজন চলিতে চলিতে শেষে বেথলেহেমে উপস্থিত হইল। যখন বেথলেহেমে উপস্থিত হইল, তখন তাহাদের বিষয়ে সমস্ত নগরে জনরব হইল। স্ত্রীলোকেরা কহিল, এ কি নয়মি? अंत वे दोनों चल निकली और बेथलेम पहुंची। उनके बेथलेम में पहुंचने पर सारे नगर में उनके कारण हलचल मच गई और स्त्रियों ने कहने लगी, क्या ये नहोमी है? ये चलते चलते बेथलेहेम को आई। হাঁটতে হাঁটতে সে বেথলেহেমে পৌঁছে গেলেন। तब कष्ट जिंदगी में आने से हम लोग बेथलेहेम को वापस आएंगे। জীবনে কষ্ট যখন আসে আমরা বেথলেহেমে ফিরে যেতে পারবো। जैसा नवोमी रोटी का घर में आई, परमेश्वर का घर में, परमेश्वर का संगति में हम बने रहने के लिए हमको कष्ट चाहिए। আর যেরকম নবমী খাদ্যের ঘরে ফিরে গেলেন, আমাদের প্রভু সন্নিধানে, প্রভু সহভাগিতা থাকার জন্য আমাদের জীবনে কষ্ট আসা দরকার। हम कलेशिया में बने रहने के लिए हमको कष्ट चाहिए। মণ্ডলীতে স্থির হয়ে থাকার জন্য আমাদের জীবনে কষ্ট আসা দরকার। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। ये सारा लोगों का कष्ट एक एक भलाई को करते रहे। এই সকল লোকেদের কষ্টের কারণে এক একটা মঙ্গল কাজ হলো। अभी और एक व्यक्ति को देखते हैं, আরেকটা ব্যক্তিকে দেখি, उनका जिंदगी में भी बड़ा कष्ट आया। তার জীবने বড় কষ্ট এলো। उसका नाम है योना। তার নাম ছিল জোনা। आप लोग उनको पहचानते हैं? আপনারা কি তাকে চেনেন? योनास को पहचानते हैं आप? জোনাকে কি আপনারা চেনেন? हाँ, कौन है योना? জোনা কে? बोलिए। हाँ,
हाँ वेरी गुड। निनवे को छोड़कर तर्शीश को भागा व्यक्ति है वो। যিনি নিনভেকে ত্যাগ করে তার্শিশে পালিয়ে গেলেন, उनको निनवे पसंद नहीं है, तर्शीश पसंद है। সেই নিনভে পছন্দ করেনি, তার্শিশকে পছন্দ लेकिन করেন। परमेश्वर कहाँ बोलने को गया? কিন্তু প্রভুকে কোথায় যেতে বললেন? बोलिए। हाँ? निनवे को जाओ। নিনভেতে যেতে বললেন। निनवे में जाके तुम प्रचार करो। নিনভেতে গিয়ে প্রচার করো। लेकिन इसको निनवे पसंद नहीं है। কিন্তু এই নিনভে পছন্দ করেনি। कई बार हम लोगों को भी ऐसा है, অনেকবার আমাদের জীবনে এরকম ঘটে। हमारा मम्मी पापा का पसंद अलग रहेगा, बच्चों का पसंद अलग रहेगा। মা বাবার পছন্দ আলাদা, সন্তানদের পছন্দ আলাদা, हाँ, परमेश्वर का पसंद अलग रहेगा, हमारा पसंद अलग है। আর ঈশ্বরের পছন্দ যা কিছু সেটা আলাদা, আমরা অন্য কিছু পছন্দ করি। हाँ, लेकिन जब हम अपनी पसंद के मुताबिक चलते रहेंगे, কিন্তু আমরা যতক্ষণ আমাদের নিজের পছন্দের অনুযায়ী চলবো, तकलीफ हमको सामना करना पड़ेगी। কষ্টের সম্মুখীন হতে হবে। अभी योना का जिंदगी में हम पढ़ते समय জোনার জীবনে আমরা যখন দেখি, हम लोग देखते हैं योना का सफर का शुरुआत में कोई तकलीफ नहीं हुआ। জোনার যাত্রার আরম্ভতে কোনো কষ্ট হয়নি। परमेश्वर उसको निनवे को भेजा, প্রভু তাকে নিনভেতে যেতে বললেন, लेकिन वो प्लान चेंज कर दिए। কিন্তু সেই প্ল্যানটা বদলে দিলেন। उन्होंने तर्शीश का टिकट लिया, তার শেষে টিকিট কাটলেন। टिकट तुरंत मिल गया, वेटिंग लिस्ट नहीं, कंफर्म मिल गया। টিকিটও সঙ্গে সঙ্গে পেলেন, ওয়েটিং লিস্ট নয় কিন্তু কনফার্মড হয়ে গেল। हम लोग बोलेगा प्रभु साथ में है, আমরা তখন বলবো প্রভুর সঙ্গে আছেন, क्योंकि रुकावट नहीं ना। কোনো বাধা তো নেই। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। क्यों टिकट कंफर्म मिल गया मालूम है? টিকিট কনফার্ম কেন পেলেন আপনারা জানেন? तुरंत टिकट मिल गया, क्यों? সঙ্গে সঙ্গে টিকিট কেন পাওয়া গেল আপনারা জানেন? परमेश्वर उसको सिखाना चाहता है प्रभु- परमेश्वर कौन है। প্রভু তাকে শেখাতে চাইলেন যে ঈশ্বর কে। टिकट ही ब्लॉक करके उसको खड़ा कर सकता था, টিকিট বন্ধ করে তাকে দাঁড়িয়ে রেখে দিতে পারতেন, लेकिन नहीं किया परमेश्वर। কিন্তু প্রভু সেইভাবে করেননি। ठीक है, वो नाव में चढ़ने से, जहाज में चढ़ने से पहले ही तूफान को भेज सकते थे, নৌকাতে ওঠার আগেই ঝড়কে পাঠাতে পারতেন, वो भी नहीं किया परमेश्वर। সেইটাও করেননি। परमेश्वर क्या किया मालूम है? প্রভু কি করলেন জানেন? उनको थोड़ा दूर जाने दिया। কিছু দূর যেতে দিলেন। हम लोग प्रभु का मर्जी का खिलाफ जाने से तुरंत तकलीफ आना करके नहीं है। আমরা যখন প্রভুর ইচ্ছার বিরুদ্ধে চলি সঙ্গে সঙ্গে কষ্ট আসবে এরকম নয়। थोड़ा समय प्रभु हमको भी छोड़ देता है। কিছু দূর প্রভু আমাদেরও ছেড়ে দেন। अभी देखिए कई जवान लोग हैं, अपना मन मर्जी से, पापा का मम्मी का किसी का बात नहीं सुनता, अपनी मन मर्जी में चलते बैठते हैं। অনেক যুবা যুবতী দেখি মাতা পিতার কথা শুনে না, তাদের নিজের ইচ্ছার মতন তারা চলে, अपना पसंद का शादी भी कर लेता है। আর তাদের ইচ্ছার অনুযায়ী তারা বিবাহ করে। पूछने से बोलेगा मेरा पसंद है, मेरा जिंदगी है, आप इसका बीच में आने का कोई जरूरत नहीं। জিজ্ঞেস করলে বলে আমাদের জীবন আমাদের পছন্দ, তুমি কেন মাঝখানে আসছো? स्टार्टिंग बहुत अच्छा है, আরম্ভ খুব ভালো থাকবে, लेकिन थोड़ा आगे जाने के बाद কিন্তু কিছুটা যাওয়ার পরে ऐसा तूफान उठेगा ना, এইরকম ঝড় উঠবে, लोगों को सबको परेशान कर देगा वो। সকলকে তার বিরক্ত হয়ে যাবে। अभी देखिए ये नाव यदि वो जाने से पहले प्रभु रोकने से किसी को प्रॉब्लम ही नहीं था, আর যাবার আগে যদি প্রভু তাকে বাধা দিতেন কারোর সমস্যা হতো না। लेकिन अभी देखिए কিন্তু এখন দেখুন, जितना लोग जहाज में बैठा सारा लोग परेशान इसके वजह এখন से। যারা যতজন নৌকাতে জাহাজে বসে আছেন সকলের কষ্ট। आप लोगों में कोई है ऐसा? আপনাদের মধ্যে কেউ আছেন কি এরকম? मैं ऐसा एक व्यक्ति था, আমি এরকম একজন ব্যক্তি ছিলাম। योना के जैसा ही छुप के और रास्ता पकड़ा था मैंने। জোনার মতন আমি নিজের ইচ্ছা নিজের রাস্তা আমি ধরেছিলাম। हाँ, मैंने सोचा ये सेवा बहुत तकलीफ का सेवा है। আমি ভাবলাম এই সেবা খুব কষ্টের সেবা। प्रचार करना, कष्ट उठाना, भूखा रहना, ये कौन करेगा? প্রচার করা, কষ্ট ভোগ করতে, না খেয়ে থাকা, এইসব কে পারবে? अच्छा से नौकरी करके रहेंगे। ভালো করে চাকরি করে বাস করব। लेकिन प्रभु ने मुझे स्वप्न से बात किया, কিন্তু প্রভু স্বপ্নে দ্বারা আমার সঙ্গে কথা বললেন, मुझसे भविष्यवाणी से बात किया, ভাববাণী দ্বারা কথা বললেন, और वचन से बात किया, বাক্যের দ্বারা কথা বললেন, स्वप्न से बात किया, স্বপ্নের দ্বারা কথা বললেন। लेकिन मैं मानने वाला नहीं था। একদম আমি তো মানিনি। मेरा परिवार का जहाज में चुपके से सोया था। পরিবারের নৌকার মধ্যে আমি আরামে শুয়েছিলাম। ऐसा तूफान उठा, मेरा छोटी बहन मेंटल हो गई, এরকম একটা ঝড় উঠলো, আমার ছোট বোন পাগল হয়ে গেল। मेरा पूरा परिवार अशांत, मैं भी अशांत। পুরো পরিবারের মধ্যে অশান্তি, আমি অশান্তি হয়ে গেলাম। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। प्रिय परमेश्वर के बच्चे, প্রিয় ঈশ্বরের সন্তান, परमेश्वर का रास्ता को छोड़ के भागिए मत। প্রভুর পথ ছেড়ে পালাবেন না। छोड़ के भागने से तकलीफ के साथ में वापस उधर ही आना पड़ेगा, और कहीं नहीं जा सकता। যদি ছেড়ে পালান কষ্টের সঙ্গে সেই স্থানেই আপনাকে ফিরে আসতে হবে। ये तकलीफ जब बढ़ा,
কষ্ট যখন বেড়ে উঠলো, तूफान उठा, ঝড় উঠলো, तब नाव जहाज को चलाने वाला आके पूछा, नहीं वहां का ऑफिसर आके पूछा, लो कहा सो रहा है इधर, तूफान से हम लोग हालत खराब है। যে জাহাজ চালাচ্ছেন সে উঠে এসে ডাকলো, এই তুমি এখানে ঘুমাচ্ছ কেন? আমরা এত কষ্টের মধ্যে আছি, तुम सो रहा है अभी भी? তুমি এখনো तू ঘুমাচ্ছ? कौन है? তুমি কে? तू कहां से आया? তুমি কোথায় থেকে এসেছো? कहां जा रहे हो तुम? কোথায় যাচ্ছ? बताओ। বলো। वो बोलता है मैं सर्वशक्तिमान परमेश्वर को मानने वाला व्यक्ति है। তখন সে বলছে, আমি সর্বশক্তিমান ঈশ্বরকে মানি, এইরকম এক ব্যক্তি। कहीं नहीं माना, उधर मानना पड़ा उसको। যেখানে মানেনি সেখানে মানতে হলো। तुम कहां जा रहे हो? তুমি কোথায় যাচ্ছ? बोलता प्रभु का सम्मुख से छोड़ के भाग रहे। ये বলছে, सुना আমি तो सबका हालत उड़ गया, প্রভু সন্নিধান ছেড়ে পালাচ্ছি, সকলেই অবাক হয়ে গেল। सबका होश उड़ गया, সকলে অবাক হয়ে গেল, हालत खराब हो गया। অবস্থা খারাপ হয়ে গেল। पूछा क्या करूं, हम लोग क्या करूं तुम्हारे साथ? বললো, তোমাকে নিয়ে আমরা কি করব? क्या जवाब दिया? কি উত্তর দিল? बोलिए। हाँ बोलिए ना, क्यों? কেন? वो बोलना चाहिए था मैं परमेश्वर का दास है, সে বলা উচিত আমি ঈশ্বরের দাস, मैं प्रेयर करेगा मेरा परमेश्वर से शांति हो जाएगा। আমি প্রার্থনা করব সবকিছু শান্ত হয়ে যাবে। बोल सकता था कि नहीं? বলতে পারতো কি না? हाँ? बोल सकता था, क्योंकि बोल वो सकता। परमेश्वर के बारे में जानता है। কারণ সে ঈশ্বরের বিষয়ে জানতো। लेकिन वो क्या बोला কিন্তু সে কি বলল? बताइए आप लोग। বলুন। मुझे फेंक दो। क्यों बोला फेंकने के लिए? কেন বললো সমুদ্রের মধ্যে ফেলে দাও? लड़कियों को थोड़ा पता रहेगा, बताइए আমি नहीं। পাপ করেছি। क्यों फेंकने को बोला? वो बोलना चाहिए था मैं घुटना टेके प्रेयर करेगा। वो योना कहाँ प्रेयर किया आप बताइए? জোনা কোথায় গিয়ে প্রার্থনা করলে বলুন? हाँ? मछली के वो प्रार्थना जहाज में कर सकता था ना, সেই প্রার্থনা জাহাজে করতে পারতেন। क्यों बोला फेंकने? কেন তাকে ফেলে দিতে বললো? ठीक है, अभी मैं बताता। আমি এখন বলি, जब इंसान का जिद्दी पूरा नहीं होता है, মানুষের জেদ যখন পূর্ণ হয় না, वो मरने को कोशिश करता সে মরতে চেষ্টা করে। है ना? जब हमारा कोई पूरा नहीं होने से क्या करता তখন আমাদের আগ্রহ পূর্ণ না হয় কি করি? है? मर जाएंगे। মরতে চেষ্টা করি। योना को अच्छी रीति से मालूम है पानी में फेंकेगा तो मृत्यु निश्चित है, জোনা ভালো করে জানতো যে জলে ফেলে দিলে সে মরবেই মরবে। है ना? तब मरने का कोशिश में था वो, মরার জন্য সে চেষ্টা করছিল। है ना? हमारा जिद्दी कुछ कुछ बातों में जिद रहता है। हम लोग पढ़ाई के जीवन लिए हमको इधर इतना पहुंचना है, हमको वही लड़का से शादी करना। कोई लोग हाथ पैर सब काट देता है, वो लड़का वो लड़की नहीं मिलने से। আর অনেকে এরকম জেদ থাকে, সেই ছেলে সেই মেয়েকে বিয়ে করতে হবে, আর যদি না পায় তাদের নিজের হাত পা কেটে নেয়। कोई आत्महत्या भी कर लेते हैं, অনেকে আত্মহত্যা করে। है ना? तब योना सोचा तर्शीश में जाके बड़ा बिजनेसमैन बनना चाहिए। তা জোনা চিন্তা করলেন তার্শিসে গিয়ে বড় একটা ব্যাপারী হব। जब उनका इच्छा पूरा नहीं हुआ, उन्होंने एक मन में ठान लिया कि मर ही जाएंगे, ना घर का ना घाट का, ना परमेश्वर का ना दुनिया का। जाओ। যখন তার ইচ্ছা পূর্ণ হলো না, সে ভাবলো ঠিক আছে চলো আমি মরে যাই, কারণ না ঘরে না ঘাটে কিছুই কোনো উপায় নেই। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। आप लोग सोचते हैं यदि उसको मालूम था परमेश्वर मछली को रखेगा, यदि मछली के द्वारा छुड़ाने बिना और भी एरोप्लेन के द्वारा भी प्रभु छुड़ा सकता था, আর যদি नहीं तो জানতো यही जहाज को हवा के द्वारा घुमा के सीधा उधर पहुंचा देते। প্রভু মাছের বদলে অন্য হাওয়াই জাহাজ বা সেই জাহাজটাকে ঘুরিয়ে অন্য জায়গায় নিয়ে চলে যেতে পারতেন। है ना? उस समय हवा से चलता था, সেই সময় जहाज। হাওয়াতে চলতো। है ना? हवा को घुमा के जोड़ देता, वही लेके जाता था। হাওয়াটা ঘুরিয়ে দিলে সেই জাহাজ অন্য কোথাও নিয়ে চলে যেতে পারতেন। लेकिन परमेश्वर ऐसा नहीं किया। কিন্তু প্রভু এরকম করেননি। उन्होंने बोला मुझको उठा के फेंक दे। সেই জোনা বলল আমাকে তুলে ফেলে দাও। वो मरने का कोशिश में था। সে মরার জন্য চেষ্টা করলো। एक बात समझना, এই কথা परमेश्वर বুঝতে হবে। आपके प्रति यदि एक उद्देश्य रखा तो आपको वो मरने भी नहीं देता है। আর প্রভু যদি আপনার প্রতি একটা উদ্দেশ্য রেখে থাকেন, আপনাকে মরতেও দেবে না। आप परमेश्वर निनवे का किसी एक आदमी को उठा के प्रचार नहीं करा सकता था। নেনেবের একজনকে তুলে প্রচার করতে কি পারতেন না? परमेश्वर जिसके द्वारा कराना है उसी के द्वारा काम প্রভু कराएगा। যেই কাজ যার দ্বারা করতে চিন্তা করেন তার দ্বারাই করবেন। उनके जिंदगी में आया सारा आंधी तूफान कहाँ लेके आके छोड़ा मालूम है? তার জীবনে যত ঝড় ঝঞ্ঝা উঠলো তাকে কোথায় নিয়ে গিয়ে পৌঁছালো জানেন? पानी में उठा के उसको फेंका। জলের মধ্যে ফেলে দেওয়া হলো। परमेश्वर उधर मछली को आज्ञा दिया, মাছকে সেখানে প্রভু আজ্ঞা দিলেন,
आंख खोल के देखा तो निनवे में आ गया। চোখ খুলে দেখলো স্বামী নিনেবেতে আছি। कैसे आया पता नहीं, निनवे पहुंच কি गया। করে পৌঁছালো সে জানে না। क्या करेंगे, प्रचार करना ही पड़ेगा अभी এখন तो, কি করতে হবে, এখন প্রচার করতেই হবে। है ना। वो मछली के पेट में वो प्रार्थना करना शुरू किया। মাছের পেটের মধ্যে থেকে প্রার্থনা করলেন। तब हमारे निशानी की ओर हम आना है तो আমাদের লক্ষ্যের দিকে আমাদের যদি যেতে হয়, हमारा जिंदगी में कष्ट का जरूरी है। আমাদের জীবনে কষ্টের দরকার। हमारा जिंदगी का क्लेश कष्ट तूफान हमें लक्ष्य में पहुंचाता है। আমাদের জীবনে যে ক্লেশ কষ্ট আর ঝড় আমাদের লক্ষ্যের দিকে আমাদের পৌঁছাবে। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। आखिरी में और एक व्यक्ति का क्लेश को बोल के मीटिंग खत्म करेगा। আরেকটা ব্যক্তির ক্লেশের বিষয় বলে আমি সভাকে শেষ করব। आप लोग उसका बारे में सब लोग जानते हैं, उसका नाम है आयोब। আপনারা সবাই জানেন তার নাম ইয়োব। योब का जिंदगी में बहुत बड़ा क्लेश है। ইয়োবের জীবনে বড় একটা ক্লেশ এলো। लोग सब क्लेश को देखते हैं, क्लेश के बाद का आशीष को देखता नहीं। লোকেরা সবাই ক্লেশ আর কষ্টকে দেখে তারপরে যে আশীর্বাদ সেইগুলোকে দেখে না। क्लेश को देख के क्लेश का बारे में बात करते रहेगा, लेकिन उसके बाद मिलने वाला आशीष का बारे में कोई नहीं जानता। ক্লেশের বিষয় দেখবে, তার বিষয়ে চর্চা করবে, কিন্তু তারপরে যে আশীর্বাদ সেইগুলো দেখবে না। आयोब का जिंदगी में आया क्लेश छोटा सा क्लेश नहीं है। ইয়োবের জীবনে যে কষ্ট এসেছিল সে ছোট্ট ছিল না। उनका जिंदगी का क्लेश बहुत बड़ा क्लेश था। তার জীবনে যে কষ্ট এসেছিল বড় কষ্ট। एक बात याद रखना, একটা কথা স্মরণে রাখবেন, जिंदगी में क्लेश आना शुरू होने से वो बढ़ते जाता है। জীবনে যখন কষ্ট আসতে আরম্ভ করে সে বৃদ্ধি পেতে থাকে। अब एक शाम हो जाने से, একটা সন্ধ্যা হলে, शाम होने से रात बहुत बढ़ते जाता है। সন্ধ্যা হলে রাত আরো গভীর হয়ে যায়, आधी रात हो जाता है মধ্যরাত হয়ে যায়। और धीरे 12 घंटा के बाद धीरे से रोशनी आई। আর 12 ঘন্টার পরে আস্তে আস্তে সে আলো আসে। कष्ट आने से अकेला आएगा नहीं, কষ্ট যখন আসে একা আসবে না, एक पीछे एक के पीछे आएगा, वो बढ़ते जाता है। একটার পর একটা একটার পর আসে আর বৃদ্ধি পাবে। उसके बाद में हमको दिन निकलेगा। তারপরে আমাদের জন্য দিন আসবে। अचानक आयोब का जिंदगी में आप देखिए उनका धन दौलत गया। ইয়োবের জীবনে হঠাৎ তার ধন সম্পদ নষ্ট হয়ে গেল, उधर बस नहीं हुआ है। আর সেখানে থামেনি। उसके बाद में आप देखिए उनका घर गिर के उनका बच्चे लोग मर गए। আর আমরা দেখি তার ঘর নষ্ট হয়ে গেল, তার সন্তানরা সব নষ্ট হয়ে গেল। उसके बाद आप देखिए তারপরে দেখি उनका पत्नी उसको छोड़ दिए। তার স্ত্রী তাকে ত্যাগ করলেন। उसके बाद देखिए তারপরে দেখি उनका शरीर में बीमारी आ गई। তার দেহের মধ্যে কষ্ট রোগ এলো, एक के पीछे एक। একটার পর এক। आप लोग क्या बोलेंगे, ये परमेश्वर हमें चाहिए ही नहीं। আপনারা কি বলতেন, এই ঈশ্বর আমি চাই না। लेकिन आयुब छोड़ा नहीं। কিন্তু ইয়োব ছাড়লেন না। आयुब को परमेश्वर एक कष्ट के बाद क्या किया बताइए। ইয়োবের কষ্টের পরে প্রভু তাকে কি করলেন বলুন। बोलिए, 2 गुना आशीष दिया, 2 গুণ আশীর্বাদ দিলেন। है ना। कष्ट के बाद में एक आशीष भी है। কষ্টের পরে একটা আশীর্বাদও রাখা আছে। 2 गुना आशीष का बागी आयुब होने के लिए वो कष्ट में पहला गुजरना पड़ा। 2 গুণ আশীর্বাদ পাওয়ার জন্য ইয়োবকে সে কষ্টের মধ্যে দিয়ে যেতে হলো। आयुब का किताब 42 अध्याय ইয়োবের পুস্তক 42 অধ্যায় 10 वचन पढ़िए। 10 পদ। পরে ইয়োব আপন বন্ধুগণের নিমিত্ত প্রার্থনা করিলেন, সদাপ্রভু তাহার দুর্দশার পরিবর্তন করিলেন। বস্তুত সদাপ্রভু ইয়োবকে পূর্ব সম্পদে দ্বিগুণ সম্পদ দিলেন। जब अयुब ने अपने मित्रों के लिए प्रार्थना की, तब यहोवा ने उसका सारा दुख दूर किया और जितना अयुब के पास पहले था उसका दुगना यहोवा ने उसे दे दिया। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু নামের গৌরব হোক। आयुब का ये कष्ट में सब में गुजरने के बाद वो अपने मित्रों के लिए प्रार्थना की। ইয়োব সকল কষ্টের মধ্যে দিয়ে যাওয়ার পরে তার বন্ধুদের জন্য প্রার্থনা করলেন। हमारा जिंदगी में कष्ट नहीं आएगा ना, दूसरों का कष्ट नहीं समझ सकता है। আমাদের জীবনে যদি কষ্ট না আসে আমরা অন্যদের কষ্টকে বুঝতে পারবো না। आपको भूख नहीं है तो दूसरों का भूख क्या समझेगा। আপনার খিদা না পেলে আপনি অন্যদের খিদা কিরকম বুঝতে পারবেন। तब अपना जिंदगी में तकलीफ रहेगा, दूसरों का तकलीफ हमको समझ में आएगा। নিজের জীবনে কষ্ট যখন আসবে অন্যদের কষ্ট আমরা বুঝতে পারবো। हम लोग हमेशा प्रार्थना किसके लिए करते हैं। সবসময় আমরা কাদের জন্য প্রার্থনা করি। बोलिए, मेरे लिए, मेरा बच्चा के लिए, मेरा पोता के लिए, मेरा पोती के लिए, নিজেদের জন্য, সন্তান জন্য, নাতি নাতনির জন্য। है ना। हमारा प्रार्थना किसके लिए बोलिए। আমাদের প্রার্থনা কার জন্য হয়। देश के हैं? अन्यजर जन। बहुत अच्छी बात है। हाँ। हैं? 10 पॉइंट प्रार्थना का पॉइंट लिखने रहने से
आप कितना पॉइंट अपना लिखेगा बताइए? প্রার্থনা 10টা বিষয় লিখতে বললে আপনার কত পয়েন্ট নিজেদের জন্য লিখবেন? हैं? 10 भी बोलेगा मेरा पोता का तबीयत खराब है, पोती का तबीयत खराब है, मेरा बीबी का तबीयत खराब है, मुझको फाइनेंशियली प्रॉब्लम है। अभी प्रेयर लिस्ट में देखिए आप, আপনি যদি লিখতে বলবেন আপনার নাতি নাতনির জন্য, পরিবারের জন্য, পয়সার জন্য, সবকিছু নিজের জন্য। प्रेयर रिक्वेस्ट, मैंने बहुत प्रेयर रिक्वेस्ट देखता, उसमें कहीं भी ये नहीं लिखा मेरा पड़ोसी का तबीयत खराब है उसके लिए प्रार्थना करो। প্রার্থনার অনুরোধ আমি দেখেছি, অন্যদের আমার প্রতিবেশীর জন্য প্রার্থনা করো, এরকম কোনোদিন লেখা হয় না। बहुत, यदि ऐसा करने से भी बहुत कम लोग हैं। যদি এরকম কেউ করে খুবই কম থাকবে। हमेशा बच्चे लोगों को देखा, स्नान करता है ना बच्चे लोग, যে বাচ্চারা যখন চান করে पहले उन लोग कहां पर पानी डालता है? छोटा সব बच्चे, থেকে প্রথমে কথায় তাদের জল দেওয়া হয়। हाँ, पेट में डाल के मारते रहता है পেটে জল দিয়ে তারা है ना? मैंने देखा ऐसा ही, सारा पानी पेट में गया, सिर में कहीं भी गिरा ही नहीं তাদের पानी। পেটের উপরে জল ঢালবে, মাথার উপরে জল নিচে দেবে না। अपना ही पेट का चक्कर है, दूसरों का बारे में चिंता नहीं। हाँ, बोलो बोलो, নিজেদের পেটে চিন্তা করে, অন্যদের কোনো চিন্তা নেই। बचपन से वही हाल है ना? ছোট্ট থেকে এরকম অভ্যাস। हैं? कब हम अभ्यास करेगा दूसरों के लिए दुख उठा के, कष्ट उठा के? আমরা অন্যদের জন্য দুঃখ ভোগ করার অভ্যাস কখন করব? बताइए। एक छोटा सा लड़का का हाथ में 5 रोटी था, ছোট্ট শিশুর হাতে 5টা রুটি ছিল। मैं कभी कई बार वो बच्चा का बारे में थोड़ा सोचा बैठ के। অনেক সময় সেই ছোট ছেলের কথা আমি চিন্তা করেছি। आज यदि मैं किसी बच्चा को एक बिस्किट देता है, वो बिस्किट को वापस मांगने से उसका एक टुकड़ा करके हमको देगा। আজকে যদি কোনো বাচ্চাকে একটা বিস্কুট দেওয়া হয়, তার কাছে চাইলে একটা টুকরো ফেরত দেবে। यदि नहीं है तो कोई बच्चा को मांगने से वो पीछे पकड़े, हाँ যদি हम नहीं देगा। তার কাছে চাইলে পেছনের দিকে রাখবে, দেবেই না। अरे मैं ही दिया हुआ चीज है, उसको मैं ही मांगने से वापस नहीं देता আমি है। তো দিয়েছি, আমিই চাইলে আমাকে দেবে না। आज का ऐसा बच्चा है। আজকে এরকম বাচ্চা। लेकिन यीशु समय में एक बच्चा था, 5 रोटी उसको मम्मी ने 5 रोटी 2 मछली बांध के दिया, उसमें से एक भी अपने लिए रखने बिना 5 ले आके उधर दे दिया। আর প্রভু যিশুর সময় এরকম একটা ছোট্ট ছেলে ছিল, তার মা 5টা রুটি 2টো মাছ বেঁধে দিয়েছিল, নিজের জন্য একটাও রাখলো না, সবকিছু দিয়ে দিল। दूसरों के लिए वो चिंता किया। অন্যদের জন্য চিন্তা করেছিল। जब दूसरों के लिए चिंता किया, वो रोटी से उनका भी पेट भरा, बाकी का भी पेट भरा। যখন অন্যদের জন্য চিন্তা করলো, সে নিজের পেটও ভরলো, অন্যদের পেটও ভরলো। आज से आप लोग प्रार्थना करते समय पहला दूसरों के लिए करिए, बाद में आपका पॉइंट रखिए। আজ থেকে যখন আপনারা প্রার্থনা করবেন, অন্যদের জন্য প্রথমে করে তারপরে নিজেদের জন্য করবেন। आयोब दोस्तों के लिए प्रार्थना कर, ইয়োব বন্ধুদের জন্য প্রার্থনা করলেন। अपना तकलीफ है, अपना शरीर सड़ा है, নিজের দেহের কষ্টের মধ্যে আছে, अपना शरीर सड़ा हुआ है, নিজের देह পচে গেছে, कीड़ा घूम रहा है, পোকা ধরেছে, उसका बीच में भी दोस्तों के लिए प्रार्थना कर তবুও रहा है। তার মধ্যে তার বন্ধুদের জন্য প্রার্থনা করলেন। परमेश्वर 2 गुना उसको आशीष প্রভু दिया। 2 গুণ তাকে আশীর্বাদ করলেন। प्रभु का नाम महिमा हो। প্রভু नामेর গৌরব হোক। बोलने जाने से और बोलते ही जाएगा। যদি বলতে থাকি আরো অনেক বলতে থাকবো। हम लोग एक बात याद रखना, এই একটা কথা মনে রাখতে হবে, कष्ट अच्छा के लिए है, কষ্ট আমাদের মঙ্গলের জন্য, हमें नाश करने के लिए नहीं। কিন্তু আমাদের বিনাশের করার জন্য নয়। सद्रक में अबिद्रोह को आग में डाला, সদ্রক মেশক অবেদনককে আগুনের মধ্যে ফেলা হলো, लेकिन वहां पर उन लोग चौथा एक व्यक्ति को अनुभव किया। কিন্তু সেখানে চতুর্থ ব্যক্তি একটা অনুভব দেখতে পেলেন। हमारा परमेश्वर कष्ट में बेचता सिर्फ नहीं, छुड़ाता भी है। প্রভু কষ্ট দিয়ে আমাদের সেটা থেকে মুক্ত করেন। सब लोग घुटना में बैठिए। আমরা হাঁটুর উপরে বসি। कभी भी कष्ट आते समय प्रभु से भागना नहीं, যখন कष्ट আসে প্রভু ছেড়ে আমরা যেন না পালাই। बोलना चाहिए प्रभु भलाई के लिए भेजा है। আমরা বলবো প্রভু মঙ্গলের জন্য পাঠিয়েছেন। हम कष्ट का समय हम प्रभु को देखकर पुकारना चाहिए। কষ্টের সময় প্রভুর দিকে দেখে আমরা ডাকবো। भजन संगीता 34 में लिखा, গীত সংগীত 34 লেখা আছে, कष्ट में ये दीन जन ने पुकारा, এই কষ্টের মধ্যে এই দরিদ্র ব্যক্তি ডাকলো, वो यहोवा ने सुना, প্রভু শুনলেন, उनको सारे कष्टों से मुक्ति किया। তার সকল कष्ट থেকে उद्धार করলেন। हमारा परमेश्वर जीवित है। আমাদের ঈশ্বর জীবিত। आपका जिंदगी में आने वाला दिनों में कष्ट आ सकता है। আগামী দিনগুলোতে আপনার জীবনে কষ্ট আসতে পারে। मेरा बाइबल स्टडी सुना हुआ कोई भी, আমার বাইবেল অধ্যয়ন যারা শুনেছেন সকলেই, आप कभी भी यीशु से दूर नहीं भागना আপনারা चाहिए, কখনো যিশু থেকে দূরে পালাবেন না। और भी नजदीक
आना चाहिए। আরো নিকটে আসুন। जैसे एक बच्चा माँ बाप को लिपट लेता वैसे प्रभु से लिपटना चाहिए। একটা সন্তান মাকে যেরকম আঁকড়ে ধরে সেরকম প্রভুকে আঁকড়ে ধরবেন। बोलना चाहिए प्रभु तुझे छोड़कर मैं कहाँ जाऊंगा। আপনি বলবেন প্রভু তোমাকে ছেড়ে আমি কোথায় যাব। जितना कष्ट आता उतना प्रभु के नजदीक आए। যত কষ্ট আসুক না কেন আরো প্রভু নিকটে যান। उसका आगमन के लिए तैयार हो जाए। তার আগমনের জন্য প্রস্তুত হয়ে हमारा যান। प्रार्थना जिंदगी बढ़ जाए। আমাদের প্রার্থনা জীবন বৃদ্ধি পাক। हमारा परमेश्वर के साथ का जिंदगी बढ़ जाए। প্রভুর সঙ্গে থাকা জীবন বৃদ্ধি পাক। प्रभु के आगमन के लिए हम तैयार हो প্রভুর जाए। আগমনের জন্য প্রস্তুত হয়ে যায়। प्रभु का घर में बने रहे। প্রভুর গৃহে আমরা স্থির হয়ে থাকবো। हमारा महिमा कष्ट के द्वारा बढ़ता है। আমাদের মহিমা কষ্টের দ্বারা বৃদ্ধি পায়। कष्ट नहीं है तो महिमा नहीं है। কষ্ট যদি না থাকে মহিমা পাবো না। सब लोग वो महिमा को देखिए। আমরা সবাই সেই মহিমা দিকে ये তাকাবো। जगत का थोड़ा सा कष्ट है এই জগতে অল্প দিনের কষ্ট हमारे लिए अनंत महिमा আমাদের देगी। জন্য অনন্ত মহিমা আছে। परमेश्वर का बच्चों को कष्ट है। প্রভু সন্তানদের জন্য কষ্ট यीशु আছে। ने कहा প্রভু বললেন इस जगत में तुम्हारे लिए क्लेश होगा এই জগতে তোমাদের জন্য কষ্ট আছে लेकिन ढाढ़स बांधो কিন্তু তোমরা দৃঢ় হও। मैंने दुनिया को जीता है। আমি জগতের উপরে জয় प्रिय করেছি। परमेश्वर की बच्चे প্রিয় ঈশ্বরের সন্তান जय पाया यीशु हमारे साथ है। বিজয়ী যিশু আমাদের সঙ্গে আছে। वो प्रभु के साथ जीवन बिताइए। সেই প্রভুর সঙ্গে জীবন যাপন वो করুন। परमेश्वर को पुकारिए। সেই प्रभुকে আপনি डाकुन। आंधी तूफान को शांत किया प्रभु ঝড় ঝঞ্ঝাকে প্রভু শান্ত করলেন। आपका जिंदगी को कष्ट से छुड़ाएगा। আপনার জীবনে কষ্ট থেকে আপনাকে উদ্ধার हालेलुया করবেন। शराबा खराबा खतरा बला खतरा शराबा खरा बला खतरा। सारे लोग मुंह खोल के बोलिए সকলে মুখ খুলে বলুন मेरे लिए जो कष्ट हुआ আমার জন্য যে কষ্ট वो হয়েছে भला के लिए हुआ এটা है। মঙ্গলের জন্য। मेरे लिए जो कष्ट हुआ আমার জীবনে যে কষ্ট वो হয়েছে भला के लिए हुआ है। মঙ্গলের জন্য। मेरे लिए जो कष्ट हुआ আমার জীবনে যে কষ্ট হয়েছে वो भला के लिए हुआ मंगल है। है जन्म। शाबाश। अब हमारा प्रभु यीशु मसीह के अनुग्रह पिता परमेश्वर का प्रेम पवित्र आत्मा का सौभाग्य था हम सबके साथ सारे संतों के साथ प्रभु यीशु मसीह के आगमन तक आज से हमेशा होती रहे। आमीन। हालेलुया हालेलुया हालेलुया। गॉड ब्लेस यू ऑल। प्रेज द लॉर्ड।